पवित्रं घ्राणं तर्पणं सिन्दूरचन्दनं गौरोदनं सिन्दूरतिलकभूषणे स्वाहा। सिन्दूरतिलकभूषणे स्वाहा। सिन्दूरतिलकभूषणे स्वाहा। सिन्दूरतिलकभूषणे स्वाहा। सिन्दूर वस्त्रालंकार पूजा मेघ समुद्र वस्त्रालंकार पूजा मेघ समुद्र कवच वज्रवस्त्र वास। सर्वाणि भूतानि समागतानि चित्तानि सत्यं वज्रनैवेद्यं प्रतीच्छ स्वाहा। वज्रनैवेद्यं प्रतीच्छ। भित्र जाने हो, भित्र जानु। श्री गुरुनाथं भगवान अमिताभ अक्षर वैरोचन रत्न सम्भव महामतिलोचनी पद्मनी ताराश्री ह्रींकाल वर्ण रक्ताभ पश्चिमे मयूर आसन ध्यान मुद्राश्री अमिताभ कंकाल वर्ण श्यामा गरुड आसन अमोघ सिद्ध हुंकाल वर्ण नीलाभ ओंकाल वर्ण श्वेताभ वैरोचन कंकाल वर्ण पीतम दक्षिण कुंभान वर्ण रत्न सम्भव विपत्ति सिद्धि विश्वम्भू कर्पूर छन्द कनक मुनि काश्यप शाक्यमुनि बुद्ध भगवान तथागत रत्नपिता सारी गौरवर्ण पद्मनामी जगमोहिनी पञ्चानन सतपञ्च परिवार बुद्ध स्थान सारी हाथी देवी धनबहादुर धनमेदु वासनबहादुर वासनमेदु लम्बा हाथी परिवार नमस्ते। ललिता हाथी भगवान भक्त रक्षा हाथी माता, बालक रक्षा हाथी माता, सत्यवादी हाथी माता, बुद्ध शासन रक्षा हाथी माता, सर्वज्ञान सर्वव्यापक चिन्तामणि संध्यापति विष्णु महायानम सर्वामि शासन कृपा करुण मार्गम मनुश्री आनंद नाथम सर्ववस्त्रधारी सविद्यासन समानम वसुंधरा चन्द्र धारदान मुद्रा देशना मार्ग जनसंदेशना त्वं श्री वज्रवाराही मन्त्रमूर्ति जिनेश्वरी अत्यन्त भीमा वरदा ऋद्धि सिद्धि वर एवं कालं समासेन सदन प्रज्ञान दासिन्या सर्वदा सकल भैरा व्यापिनी विश्वमाता एकाशी अर्पण। नहीं, नहीं, पहुंचा नहीं, अभी आ रहा हूँ, और 15-20 मिनट लगेगा। दक्षिणायन वर्षा ऋतु अश्विनी नक्षत्रे कर्ममुखे सञ्चरवार सरे सिंह राशि श्री सूर्य मेष राशि श्री नेपाल मण्डल कान्तिपुर महानगर अवस्थित साम्य महाविहार चन्द्र तारा वज्राचार्य सकल परिवार वस्त्र व्रतफल सकल परिवार मीना सपना सकल परिवार रक्षा निर्मला सकल परिवार हेरसोवा शान्तोरी मणिका शान्ति लक्ष्मी प्रकानम हरदेवी प्रकानम रेवती सकल परिवार रक्षा सकल रामदेव दीर्घायुरित सकल कृपां सकल दान कृपा सकल रोग दुःख सागर शान्ति स्वस्ति कामना सकल कार्य। ओम सर सर सिरि सिरि सुरु सुरु किरि किरि कुरु कुरु पच पच हर हर हा हा ह्रीं ह्रीं ओंकार ब्रह्म वेष धर धर धिरि धिरि धुरु धुरु तर तर तुरु तुरु हर हर वर वर रश्मिन शतसहस्र कोटिमण्डिते शरीरे ज्वल ज्वल तप तप भगवान प्रमादिते यम वरुण कुबेर ब्रह्मेन्द्र ऋषिदेव गणाचार्य शरणाय श्री स्वयं भगवान हारती माता श्री मानसी गुरु श्री प्रज्ञा पारमिता भगवान श्री पुस्तक भट्टारकाय चरण कमले ऊँ आ हूँ अर्घं प्रतीच्छ स्वाहा। शंखपात्र ताम्रपात्र वज्रं ये स्वाहा स्वाहा भूपे स्वाहा दिवि स्वाहा वज्रमेव वज्रेश्वराजाय शंखे पूजा शंख भकुटा पूजा। दरिद्रयाय च विद्याधनेन्द्र त्रयमोक्षेन्द्वार स्वयं गोपुच्छा परपुरुषा विनाक्रम श्री स्वयं ज्योति रूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ परपुरुषा विनाक्रम श्री हारती मातायात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ परपुरुषा विनाक्रम श्री महामञ्जुश्री गुरुयात बारम्बार नमस्कार। बारम्बार नमस्कार। अमृतं नाम यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अमृतं नाम यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अमृतं नाम यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अमृतं नाम यावज्जीवं प्राणातिपात वेरमणो शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावज्जीवं अदत्तादानं वेरमणो शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणो शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावज्जीवं मृषावाद वेरमणो शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावज्जीवं सुरामेरय मद्यप्रमादस्थानं वेरमणो शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान हारती माता महामञ्जुश्री गुरु सकल गुरुपिन्त वन्दना यासें थौं भगवान बुद्धयागु बाखं, देवकुश महाराजया बाखं वयाच्वंगु खः। देवकुश महाराजया बाखं वनी। देवकुश महाराज दक्वसित चिचाय् नाः। स्वयेबलय् तसकं बांमलाः। मनू अघोर मूर्ति, अघोर मूर्ति तसकं बांमलाः। निकट बांलाः वंच्वंगु, न्हाय् थ्याक्क जुयाच्वंगु, म्हुतु स्वःसा द्वहंया थें जुयाच्वंगु, तःपता जुयाच्वंगु। आः कुसि वर्ण जुयाच्वंगु। स्वये बांमलाः न्हाय्पं किसिया थें जुयाच्वंगु। न्हाय्पं किसिया थें जुयाच्वंगु ला, न्हाय् थ्याक्क जुयाच्वंगु। अय् बांमलाः अघोर मूर्ति जुयाच्वंगु, तर उयो बुद्धि कृष्ण जुयाच्वंगु। तसकं कृष्ण बुद्धि, सकसितं वं क्यं वइच्वंगु, थःगु चर्या प्रभाव क्यं वइच्वंगु। भगवान बुद्धया पालय् भगवानं अय् चर्या क्यनाः तुंच्वंगु खः। कृष्ण थें तुंच्वंम्ह हाकुसे कृष्ण वर्ण। थःगु किजापिं 499 जवान दु, 499 जवान किजापिं नाप म्हिता वन, चिखलि, मततिनि, उबा बजर बजूसां नं ब्वाँय् ब्वाँय् वनाः म्हिता च्वंपिन्त, ए, छ म्हिती मखु, थ्व ला रथय् जिं च्वनेगु खः, छिपिं क्वहां वनेत सावकाश वनेत बिस्तारं ग्वाहालि वनाः किजापनिस काचाक्क ज्वनाः रथं थकानाः वयाः थः किजापनिस सकलें थकानाः ग्यानाः विशेषं बिस्युं वनाः छखे नकिचुला वन, ब्वलुयाच्वन, रे रे पिशाच, छं नं प्वाल थथे च्वंकाः थन प्वाल ग्यानाः ग्यानाः वन। हताहतासं रथं क्वहां वनाः खनाः सकल राजकुमारपनि लाख लाख थासं बिस्युं वन। थनंलि थ्व समाचार सियाः इक्ष्वाकुस महाराजं मखुत। आखलसं रथ दय्‌के माल धकाः कर्मशालासं दय्‌काः राजकुमारपनि सकलें नं आकलन धुंकावल। थ्वबेलस वीरकुश राजकुमारं समाचार सियाव थः मामया बेला कयाव पाठशालासं दुहां वनाव किजापनिसेनं च्वयाच्वंगु ग्वलर काचाक्क म्हिंक लाक कयाव गुरुया थासय् वनाव नमस्कार यानाव आकल च्वयाव क्यन। थ्वबेलस राजगुरुं थ्वम्ह मचाया ज्ञान गुण पराक्रम खनाव अति नं रस तायाव नाना प्रकारया लिपि अकारादि ककारादि आदि नं त्वःताव हनं व्याकरण, भाषा, पद्य, अलंकार शास्त्र इत्यादि चतुष्षष्टि विद्यानं सप्ताहं सय्काव काल। थ्वबेलस मेव राजकुमारगणपनि नं राज्य भयनं ग्यानाव पाठशालासं सुं नं आकल ब्वं मवसेनं मछालाव वीरकुशनं जिते यानाव काल। आः वीरकुश ला भचा तःधंगु नं जुइ धुंकल, याकनं 400 500 जवानयात वं धैछेँ तयेमाः, वं धैछेँ च्वनेमाः। का का हे किजापिं, सा सा, रथ सा सा, रथ सा छं, जि रथय् च्वने, छिमिसं रथय् वंम्हय्सित साला का धकाः हालाच्वंगु। साला मखा, किजापिन्सं ब्वःबियाच्वन, थ्व ख्वाः ला पिशाच ख्वाः, छ ख्याः थें च्वं थ्व। थ्व ख्वाः थें च्वं का, अय् च्वं का धकाः ल्हाः ला ज्याना याना क्यं, अय् क्यं व काचा काचा रथं क्वहां वल। जितः यःथें धाइ ला छिमिसं? अय् यःथें खँ ल्हायेगु ला छं धाइत? हँ? दाजुकिजा यःथें खँ ल्हायेगु बरु धकाः सकलें ग्यानाः ग्यानाः बिस्युं रथं क्वहां वयेवं ला ग्यानाः दुरु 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 औम्ह इच्छाकुश महाराज, गुम्ह चक्रवर्ती राजा, वं स्वयाच्वनाच्वंगु। आः थथे मखुत, थथे यानाः म्हितकाः उलि यःथें शंका तयाः नं मुइल। आः थः गुरुमाल पाठशालाय् दय्कल। विद्यालयय् दय्कल। 400 500 जवान, 400 500 जवान मस्तय्त धकाः पाठशाला दय्कल। स्कुल खोले यात। स्कुलय् मस्तय्त आखः ब्वंकल। वीरकुश छम्हय्सित मधाः। वीरकुश मधाःगुलिं यानाः मांम्हय्सित धाइच्वं, मां जितः स्व स्कुलय् वा धकाः मधाः। फुक्क किजापिन्त स्कुल ब्वयाः आखः ब्वंकाः पाठशालाय् आखः ब्वंकल। गः चाहिँ आखः ब्वनं मधाः। आखः नं स्वःमाः गुलि हेपय् मला। तसकं बांमलाःगुलिं मयः, औम्हय्सियां मयः। दक्व तःधंगु काय्। अले थः नं ब्वाँय् वनाः स्कुलय् वन, पाठशालाय् वन। गुरुं आखः छ्वयाः क्यनाच्वंगु दु। बिस्तारं पहिला भगवानपिन्त स्मरण यायेगु। छु धायेबलय् वागीश्वर धाइम्ह स्वयम्भू का। स्वयम्भूयात स्मरण यायेगु पहिला न्हापां। ॐ नमो वागीश्वराय धकाः वागीश्वरयात स्मरण यायेगु। झीसं मथुयाच्वंगु का, नमो वागीश्वराय धाल। ॐ नमो वागीश्वराय धकाः वागीश्वरयात उच्चारण यानाः, वागीश्वर स्मरण यानाः, वागीश्वरयात वन्दना यायेगु। वागीश्वरयात वन्दना यानाः वं क्यन, स्व, जि थ्यना त्वया, जि गुरु, जि त्वया क्यनागु ज्यू ला धकाः ग्वरलय्, सिँयागु ग्वरलय् त्वयागु खला सनानं त्वया क्यनेगु नाप नाप। थ्यना त्वयागु खः ला, स्व, मिलय् जू ला धायेबलय् गुरु ला अचम्म जुल, छक्क जुल, मचा गय् यानाः स्यू का। उलिमछि थुमित स्यनेकनं थ्व 499 जवान थुमिसं स्यने काये मफु। ए, छिमिसं स्यने काये मफु ला? का स्व, जि थ्यना क्यन, का स्व धकाः क्यन। धमाधम गुरुं नं स्यन, सय्काः काःम्हय्सित मखु स्यनेमास्ति ला। स्यनेसाथं छकः धायेवं सय्काः काल। हे खः ला, खः ला धकाः अकार आदि, आ, इ, उ, ए, औ, अ धकाः आखः त्वया क्यन। अले ककार आदि धाःगु ककार क्यन। अले अ पाखें वंगु फुक्कं आखः त्वया क्यन। गुलि नं माःगु झीसं नवानाच्वंगु, गुलि नं धाइच्वंगु फुक्कं हे अ व अकार आदि व ककार आदि मिलय् जुयाः झी म्हुतुं पिहां वइच्वंगु मन्त्र उच्चारण धयाः धाइ। हला, मन्त्र उच्चारण जुयाः निगुलिं मिलय् जुयाः पिहां वइच्वंगु उच्चारण। हला, स्वर व व्यञ्जन मिलय् जुयाः पिहां वइच्वंगु। अले व्याकरण उकिं दय्कल। हला, व्याकरण का का व्याकरण छकः यानाः क्यंसा धकाः व्याकरण दय्कल, व्याकरण यानाः। अले काव्य च्वल। हला, काव्य, हला, काव्य च्वल, काव्य च्वल। अले कोश च्वल, कोश नं गय् कोश, हला, अमर कोश, हँ, अयो फुक्क सय्कल वं, काल, सय्काः नं काल। शब्दकोश धकाः धाइ, मला, अनेक अनेक कोश, अयो कोश आखः गुलि नं ततःधंगु कोश दय्काः काल। अलंकार तयाः च्वये सल, अयो अनुसार अलंकार च्वल, कविता च्वल। अले शास्त्रार्थ याये सः, अयो शास्त्रार्थ याये नोट काल, शास्त्रार्थ यात। सुया नाप शास्त्र, गुरुया ग्याः। अले गुरुं अयो शास्त्रार्थ यानाः ब्रह्मचारी ख्वाःचन्द्र सः गार्या। अले अनेक विद्यात स्यन, चतुष्षष्टि विद्यात, हला, जम्भन विद्या, हला, स्तम्भन विद्या, बीज विद्या, मोहन विद्या, हला, अयो चतुष्षष्टि विद्या, याक विद्या, हला, थन ल्वायेगु, हला, अयो विद्यात गुलि नं दु, अयो धनुष विद्या, सारा विद्यात सय्‌का काल। दक्व ल्याः छ्वयेबलय् नं गुलि तुरुन्त हे, हला, ल्याः छ्वयेबलय् थुलि नं थुलि, थन नं थुलि वया, तुरुन्त हे सय्‌का काइ, तुरुन्त हे धाये फइ। अयो विद्यात फुक्क हे सय्‌का काल। अले विद्यात दक्वं पूर्ण जुइक सय्‌का कासेंलि अन च्वंपिं किजापिं दक्वस्यां वातां वातां च्वयाच्वनीगु। स्कुलय् मवनीगु, स्कुलं बिस्युंनीगु, मला। स्कुलं बिस्युंनीगु, पाठशालां बिस्युंनीगु। अले इपिं पिने च्वनाः स्वयाच्वनीगु। वं जक सय्‌का काइ, थःपिन्सं सय्‌का काये नं मसः। आ, गन नं कुमुक भारी क्वबी किबलय् गय् जुइ धाःसा, थुम्हस्यां भारी क्वबी का। भारी क्वबी मखुम्ह जुइ धाःसा झेझे झेझे तुलाः व भारी भारा ग्वातुली, अले वं चाहिँ क्वबी फइ मखु। अथे का। आखः ब्वनीम्ह नं अथे का, भारी क्वबी का आखः ब्वनीगु। पहिला भारी क्वबी जुइ नि, मला, गुलि गुलि किलो का, किलो मस्तय्‌त किताब त यक्व हे भारी भारी क्वबी जुइ। ठीक है? अले भारी क्वबी थें जुयाच्वन। आखः ब्वनीपिन्त भारी क्वबी थें जुयाच्वन। ब्वने हे मफु, सय्‌का हे काये फु मखु। अपिं ग्याना ग्याना पिने च्वनाः स्वया स्वया पिने च्वनी, थ्व जक सः जिपिं मसः, छाय् छु होला, दिमाग हे दुहां मवं। गं आखः ब्वं। पाठशालां नं सुं आखः स्यने मफुत ला, थन वीरकुशर जित यानाः काल। थ्व समाचार इच्छाकुशरं सियाव मेगु पाठशाला दय्‌काः वीरकुश राजकुमारं मसीक गुप्तगु थासं तयाः इन्द्रकुशम्हसिनं श्लोकया अर्थ यायेगु फय्‌काव काल। थुबलय्‌सं निसें सकल राजकुमारपनिसें धाल, थ्वम्ह नापं काव ब्यला बियाव स्व, थ्व नापं झी जोडी मखु। थ्व प्रश्न झीसं गन फइ व धकं थीथी हालाव च्वन। थुकित ला झीसं फये मफुत, बलं नं मफुत, यक्व हे बल दुम्ह जुयाच्वन। बल ला यक्व हे दु का, आ, गुलि बल दुम्ह दु। अथे बल नं यक्व दु, आखः नं यक्व दु, विद्या नं यक्व सः, ज्ञान नं यक्व दु। सम्पूर्ण ज्ञान, गुण, विद्या, पारंगत जुइत सय्‌का काल। अले इमिसं धाइपुं झीसं छुं हे याये फु मखु, थुकित ला झीसं छुं हे फइ मखु धकाः इपिं राजापिं फुक्क हे हालाच्वंगु। थ्व बेलास इच्छाकुश महाराजं थुगु समाचार सियाव मनसं हालपाव हातय् व थ्वम्ह विरूपं गथे याइ थें मसिया। रूप खनाः धालसा महाशोक सन्ताप, गुण खनाः ज्ञान खनाः धालसा महासमान। थ्व विरूप जुल नं मस्वःगु जा छुं नं मदु, सकल गुण ज्ञान पराक्रम गाक्क आव गथे याये। पराक्रमनि स्वये माल का धकं भायाव शाकुमरी क्वःछिनाव सकल राजकुमारपनित सःताः वीरकुशं बाहेक यानाव धाल, भो मचात, आव छपुलि सकलें नं झ्वल च्वनाव शाकुमरी भोजन याये धकं समाचार सियाव वीरकुश राज ब्वाँय् वनाव राजकुमार तःधिकःगु मछि त्वामिक ज्वना कयाव बौया न्ह्यःने च्वनाव न्यनाव पल पल चिंक नयाव बौया ख्वाः स्वयाव मुसु मुसु न्हिलाव नयाच्वन। आः थ्व बौम्हस्यां मछि वनाच्वं। हला, मरुबलय् छम्ह हे मरु, मचाखाचा मरु, हला। दुबलय् ला ग्वाः ग्वाः मस्त। अले दतं नं गय् जुल, मस्त हे ल्वापु, ग्वरा ग्वर। हला, व वया ल्वाइगु, ग्वरा ग्वर ल्वाइगु, सम्हालय् याना यायेगु। आः गय् याःसा जुइ आः थ्व। थ्व विरूपम्हय्‌सित राज्यया रजैं बी मखु, छाय्‌धाःसा चक्रवर्ती राजायागु सिंहासनय् च्वनीगु तःधंगु खः। इपिं चक्रवर्ती राजायागु सिंहासनय् तये मखु थुइत। थ्व बांमलाःम्हय्‌सित तयाः छुं ज्यालय् मजू। थ्वयापिं बांबांलाःपिं काय्‌पिं नं दु नि। हला। अय्‌जूगुलिं थ्व हे काय्‌पिन्त जिं बांलाःपिं काय्‌पिन्त जिं सिंहासनय् तये धकाः धया। मेमेपिन्त बांलाक थम्हं हे स्यनाः पाठशालाय् तयाः थथे यानाः ब्वँ ब्वँ धकाः स्यनं नं दुहां वये मखु। हला, मगजय् छुं हे उ, मगजय् आखःया बारे छुं हे ज्ञान दुहां मवं। अले इन्द्रकुश धाःम्ह वीरकुशया क्वसं च्वंम्ह व इन्द्रकुशं चाहिँ सिलक च्वयेगु, व सिलकया अर्थ याये छगू सय्‌कल। का थुलि हे तःधंगु दु, सिलकया अर्थ याये सय्‌कल। आ, थ्व हे तःधंगु का धकाः धाल। इपिं थुकथं हालाच्वंगु, आ, थुमि पराक्रम स्वये, थुमि ज्ञान गुण दक्व हे दुम्ह, मसःगु छुं हे मदुगु दुम्ह थ्व। आ, थुमि छकः स्वये का, पराक्रम गय् च्वं। थुमि छकः थथे छकः स्वये का बा, मस्तय्‌गु छगू स्वभाव दु नि। गय् च्वं थुमि स्वभाव छकः नं स्वये माली का धकाः स्वभाव। स्वयेगु लागि चाकुमरि छुइकल। अले चाकुमरि छुयाः का राजकुमारपिं वा वा, चाकुमरि छिमित छता छता नकेगु वा का, न्यासः। चाकुमरि गुलि दइ, हला। चाकुमरि छुनाः का कावा मस्त कावा कावा धयाः घोषणा तयाः छगू छगू यानाः बियाच्वन का। छिमिसं छु छु कायेमाःगु कयाः छिपिं झ्वःलिके च्वनाः नं का, छिमिसं हे कायेमाः धकाः फुक्कसियां वन वन काल। उइत छम्हय्‌सित मसःतू। मांके न्यनाः दुर्र ब्वाँय् वन व। ब्वाँय् वनाः छम्हय्‌सित जिं नं काये नि बा, जिं नं काये, काये मते धायेमाः जिं। का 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 धायेवं दुर्र ब्वाँय् वनाः न्यनाः दकलय् मध्ये तताःगु मरि ल्ययाः काल। दकलय् मध्ये तताःगु मरि कयाः थःगु थासय्, हला, दकलय् तःधंगु च्वय् च्वनी। थःगु थासय् च्वनाः बौत न्यनाः, नये नि ला बा, नये नि, जिल ला, नये जिल ला, नये नि, जिं का नये धकाः न्हिला न्हिला न्यना न्यना नइ। मेपिं फुक्कसियां नं काल, फासुल, थःथः पाः, का मला न्यना न्यना। हला, छुं छुं नं मरु, स्वभाव गय् च्वं छु। गय् हो जि, हला। न्यना न्यना नयेमाः। न्ह्यागु जिल ला, नये ला, हला। स्वभाव मनूतय्, मनूया स्वभाव गय् बांलाः स्वभाव। मचांनिसें व स्वभाव खनाः छक्क जुल, मचा न्हिला न्हिला न्यना, कलय् ग्वम्ह इच्छाकुस राजां दिवंकुसया परीक्षा सत्कान स्वयाः व मुसु न्हिला व मुसु धाल, हा दैव, जिं नं सा जा थथे नं विरूपं गथे राजा याये धकं बिचाः मयासें मयल। आः थ्वया लक्षण स्वयाः जा थ्व राजा जुइ नं। आः गथे याये, थथे नं विरूपयात नं रजैं बियाः जि गथे च्वने, धिक्कार धिक्कार जि कर्म धकं मनसं पारपाव राजाया मनसं अति सन्देह यामाः दनाः बिज्यात। मयः नं भयः, हला। व राज्यया रजैं याइन, आः थ्व हे राजकुमार जुइन, छाय् तःधंम्ह पहिला धापलक ला राजकुमार ला तःधंम्ह, युवराज धिराज ला तःधंम्ह युवराज धिराज। ज्ञान, गुण, बुद्धि सारा परीक्षा नं सकलें पास याये वल। तर मयः, हला, धाःगु खँ मस्यू, जुइत्यंगु मचा नि, हला। धाःगु खँ मस्यूसे करुणामय व्रत च्वंगु टाइमय् वास्ता मयासें कान्छीम्ह कलाःपिं दक्व यः, अले जेठीम्ह मयः, जेठीम्हय्‌सित तःगु, हला। मयः, अले आः गुण अय्‌म्ह बुल, तसकं बांमलाःम्ह। आः थ्व बांमलाःम्हय्‌सित गय् यानाः रजैं बियाच्वने, धिक्कार धिक्कार जिगु जन्म। जि गय् याःसा जि, गुकथं याःसा जि, थुइत राज्यया रजैं मबीगु जिं उपाय यायेमाल। थ्व जितः यानाः कया कइ धकाः धयाः बिचाः यात वं। थनंलि थनया दिनस इच्छाकुस महाराजं थःगु पुत्रपनिस्त परीक्षा स्वयेकाः सकल राजकुमारपनि मुंकाः व क्षीर पाठ यानाः व पिण्डपात्र तयाः व न्यासलम्ह राजकुमारपनिसन म्हतिं छग्वल छग्वल लःल्हाना बिल। थ्व बेलस दक्व राजकुमारपनिसन पिण्डपात्र तयाः भोजन यानाच्वन। थ्व बेलस राजानं जुलसां थुति मनसं पालको गथे धालसा आः गथे याये, ग्वलकाल दत, जिबानं जितः ख्वाः नं त्वःगु मदु। ख्वाः सुदान्त नं मस्वक थनया दिनसं जिबानं जितः माया यानाः थःगु ल्हातिं नं ब्यू गथे नं जिं नये, अथे नं क्षेत्री जात जुयाः गथे पिण्डपात्र तयाः नये धकं भालपाव थ्व द्रोपान तयाः नये धकं भालपाव बबया ख्वाः ला क्वछुनाः व थ्व बेलस इच्छाकुस महाराजनं मनसं अति सन्देह यानाः धाल, हा दैव, आः व जि गथे याये? अवश्य नं थ्वम्ह वीरकुशनं थुगु देशया रजैं याइगु जुल। स्व स्व थ्वम्ह वीरकुशया ज्ञान धकं मनसं अति विस्मय चायाः पुरोहित ब्वंकल। थ्वयाः व साहुतियात, भो गुरु, आः व झीसं न्यासलम्ह राजकुमारपिं मध्येसं ग्वम्ह राजा जुइ धकं साहुति यानाः व धकं धाल। छाय्‌नं धालसा ज्येष्ठम्ह राजकुमार अदिति विरूप जुयाः कारणसं बिचाः याना धकं धाःगु न्यनाः व राजाया न्ह्यःने गुरुपनिसन आज्ञा दय्‌कल, भो महाराज, क्षमा यासें प्रश्न दुसे बियामाल। गथे धालसा नीतिशास्त्रं भाष्य तयागु दु, रूप किन्नं प्रयोजनं, गुण प्रयोजनं, थ्वतेया कारणसं वीरकुश राजा जुइ धकं विशेषम्ह कुलाचार्य थें कथं शास्त्रय् प्रमाण च्वन। थथे खः धकं बिन्ति यानाः व पुरोहितपनिनं बिन्ति याःगु न्यनाः इच्छाकुस राजाया मनसं भालपाव धाल, आः व जिं नं गथे याये, थ्वम्ह वीरकुशयात रजैं बिये म्वालेकेत जत्न जुक्ति मयासें मयः धकं भालपाव इन्द्रकुश राजकुमारपनिसन बिबिस्ता बियाः व इन्द्रकुश छम्हसिनं जक खंकाः व 19 वल घट दय्‌काः गुप्तं थुनाः व तयाः व ताम्रपत्रं सिलोक च्वयाः व राजद्वारसं च्वयातल। तानातल। थ्व बेलस राजकुमारपनि सकस्यानं कन्या खोज यानाः विरूप छम्हया बाहेकं न्यासलं राजकुमारपनिसन नाना माथं होम आदि जग यानाव सुदि व शुभ दिन शुभ बेलासं लाकाव विवाह यानाव बिल। थ्वते प्रकारं मालको विधिपूर्वकं सत्ता याये धुंकाव यज्ञ पूर्ण यानाव सकल राजकुमारपनिस्त अन्तःपुर दय्काव सुख आनन्दं तयाव लक्ष्मण दिवंकुश राजाया मनसं थ्व समाचार सियाव मनसं विलाप यानाव च्वन। थ्व बेलस न्यासं राजकुमारपनिस्त सहितं सुख आनन्द यानाव च्वंच्वं दैवया दोगुणं इच्छाकुश राजा स्वर्गारोहण जुयावन। आः थुमित छकः सीप बिया स्वये का, गय् च्वं थ्व। मस्तय् आजकल अझ परीक्षा कयाः स्वये का थुमि। मला, ज्ञान गुण ला दुगु हे खः ला, अय्‌नं स्वये का धकाः खीर गुलपातय् तयाः, भगवानपिन्त गुलपातय् दान याइ नि, मला। अयो, गुलपातय् खीर तयाः मस्त वा वा, का वा, का वा धकाः खीर छः छः दक्वसितं बिल, न्यासःपिं राजकुमार। दिवंकुशयात नं बिल। दिवंकुशया मतिइ वन, जिमि बाःनं द आः मसःगु हे गुलि दये धुंकल। थौं द मायां छाय् गुलपात खीर ना न धकाः ब्यू धकाः बिचाः यात वं। गुलपातय् तयाः धयाः ला नये मते, थ्व ला भगवान बुद्धपिनिगु खः, पिण्डपात्र। थुके तयाः नये ला मते धकाः वं अय् मतिइ तयाः वंच्वन। मेपिं न्यासःपिं छिमि न्यासः राजकुमार हे, चासे इन्द्रांसे बिसं व हे गुलपात ब्यूगुलिं गाचा गाचा कयाः इमिसं नयाच्वन, वया मतिइ वनाच्वन। जि थुके तयाः नये मते बा, जि नये मखु धकाः धयाः बाःयात न्यनाः का सा जि नये का नि, थुके तयाः नये मते धकाः व गुलपातय् च्वंगु कं लिकयाः ल्वहं फाय्, ल्वहं सिलाः ल्वहं आँटय् द्यं तयाः वं क्वः सुनां नल। स्व स्व थ्व ज्ञान। गज्याःगु स्यू खँ। आः थ्व राजा ला मजुइ मखुत, आः जिं गय् यानाः थ्व जत्न जुक्ति याये। राजा मजुइ मखुत, आः पुरोहितपिनि छकः सःताः न्यने का ला, सारा मन्त्री, काजी, भारदार सकसितं छकः न्यना स्वये धकाः तिसकं न्यना स्वल दक्वसितं। न्यना स्वल नं रूप किरणं प्रयोजनं, गुण प्रयोजनं। महाराज, क्षमा यानाबिज्याहुँ, झी थन गुगु दकलय् तःधंम्ह राजकुमार जुइगु झीगु थन शास्त्रय् थन तयातःगु झीगु नियम थन, हला। थुके माथि नं गुण दुम्ह, ज्ञान दुम्ह, बुद्धि दुम्ह, बल दुम्ह, हला, व हे राजा जुइ। थुकथं उइके दु। उयो रूपयो झीत छु वास्ता? उयो रूपयो मतलब मदु झीत। उयो गुणयो मतलब का। गुण हे तःधं, हला। ए, यति बांलाःम्ह, हीम्ह, ए, गय् चुक बांलाः, आहा, बांलाः धकाः यति यात। उयो स्वभाव बांमलाः छु? बांलाःम्ह भन्छ धकाः बांलाः छु? स्वभाव बांमलाः छु? हला। दक्व ज्या यानाः फुक्क दक्व सुं दक्व मिले यानाः फुक्क भन्छ जुइ। ज्ञान गुण तसकं दु। बांमलाःसां नं ज्ञान गुण दु, तर स्वभाव तःधं। झीत माःगु शील खः। शील थें न्याःगु तःधंगु छुं हे मदु। दक्व मध्ये तःधंगु शील खः। झी नं अथे शीलय् च्वनेमाः। झी न्ह्याक्व व्रत च्वना, झी च्वना, छुं च्वंसां नं झीपिं थःगु शीलय् च्वना, झीसं व थःगु नियमय् च्वना, झीसं भगवानया व्रत च्वना, झी नियमय् च्वंच्वंगु याना। थ्व नुकसान असर नियम लगे ज्या वइ। झी धाइलापु दु, हला। छगू गामय् गुरुया मचात यक्व दु। स्यनीगु। आखः स्यनाच्वन पाठशालाय्, अले आखः स्यनाच्वंगु पाठशालाय् छन्हु गुरुया काय् छम्ह प्वाक्क सित। अले दक्व मस्तय् नःम्हसिं च्वन, स्यां हालाच्वन, छाय् ख्वःगु खःसा, छाय् ख्वःगु धकाः हालाच्वन, व छम्ह मचां। अले मेपिं नं ख्वः ख्वः गुरुया मू काय् सित, द्वहं नःम्हसिनाः ख्वल। ए, सिल ला? हला। ए, सी नि, सी जुल ला, धाय्‌कू मखु। अले गुरुया मू मचा छम्ह छाय्, अय् मतलब हे मयाः छु धकाः न्यंवल मचायात। न्यंवलय् छाय् छन्त नःम्हसिसे मच्वं ला, छं छु लः धकाः न्यनाच्वंबलय् जिमिथाय् थासय् जिमिगु गामय् मचाबलय् झी सी हे मखु। आः थन सीगुलिं यानाः जि अचम्मित जुयाः स्वयाच्वनागु। छाय् थें मस्यू, छु जुयाः थथे जू धकाः न्यनाच्वना। छाय् छंगु गामय् अथे छम्ह सी मखु ला? अँ, बुराबुरी जुयाः काल त्यंबलय् सी। खः ला ले? का खःसा छकः न्यनाच्वने मानि। अय् धुल जिं छंगु ला सी हे मस्यू का, छु जुयाः जू धकाः। अले वनाः गामय् वनाः न्यं वन। इमिगु गामय् वनाः न्यं वन। आंगन देशय् आंगन गामय् थथे बुराबुरीपिं कालय् वय्‌काः जक स्यू खः ला, थथे छुं नं बिरामी जुयाः छुं अय् जुयाः स्यू धइगु मदु ला? मदु थन देशय्। छु याये निम्ह आंगन थथे गामय्। अन ला दक्व हे पञ्चशीलय् च्वने जुइ ज्या। पञ्चशीलय् च्वनाः प्राणातिपात मयासें। मद्य मांस मखन थें। थें मखुसां शीलय् च्वने, व गां छगुलिं अय् शीलय् च्वनाच्वने जुयाः अन व शीलया प्रभावं यानाः अन व रक्षा जुयाच्वंगु व गामय्। अय्‌जुयाः व शीलय् च्वनेगु थ्व तःधं कि व शीलय् च्वनेगु कारणं व शीलं थ्व रक्षा यानातइ। व शील कवच जुयाच्वनी। कि झीसं भगवानं दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा धकाः झी प्रार्थना जुइ। भगवान उलि तक शीलयात भगवानं प्राप्ति जुयाच्वंगु। शील नं माः, अय् शील दुम्ह जुयाच्वंगु। गुण यक्व दुम्ह, शील यक्व दुम्ह, व गुण दुरुपम्ह। आः वं राज्य रजं याइ नं, आः जुल ला जिं याये धुंकूगु, धन्दा जुल, पीर जुल। इच्छाकुस महाराजया आः थ्वयात उपाय जिं याये माल धकाः धयाः इच्छाकुस राजा इन्द्रकुस त क्यन वं, 10 व घट, लुँ, हेरा, मोती, माणिक तयाः 10 व घट थाय् थासय् तल, थाय् थासय् तल। अले थाय् थासय् तयाः का नि, थन खना जिं दुबिस्ता यात इन्द्रकुसं। हला? अले सिलोक त्वल, सिलोक त्वयाः सिलोकया अर्थ याये सः नि। सिलोक त्वयाः सिलोकया अर्थ याये सः नि, दुबिस्ता क्यनाः दक्व तयाः का नि सा धकाः क्यनाः दक्व यात तल। अले अंश थ्व 10 व घट सुनां लुइका फत उइत राज्य यायेगु का धकाः क्यना तल। भगवान सन्न। भगवान। अथे दुबिस्ता बियाः क्यना तयेथ्या अय् पीरया पीरं यानाः व इच्छाकुस महाराजा स्वर्गारोहण जुयावन। थ्व बेलास रानीपनिसें थीथी कलह जुयावल, छम्ह सती वने मफुत। छम्ह सती वने मफु, न्यासः राजकुमारपनि राजा जुइ धाःसां थीथी कलह जुयावल, झगडा यात, गथे धाःसा जि बाबानं जितः बियातःगु छन्त राजा याये छाये धकं नाना प्रकारं कलह जुयावल। काजी भाइराजपनि सकस्यानं मुंकाः गुरु पुरोहितपनि धाल, भो राजकुमारपनि छपनि छाय् बिना कारणसं झगडा यानाच्वना? वम्ह इच्छाकुस राजानं दय्काः तयागु ताम्रपत्रसं वम्हसिनं ब्वनाव बहुत बगाले वइगु। बगाले। पी, छेपी। भगवान। वम्हसिनं ब्वनाव अर्थ यानाव 10 व घट लुइकाव बिये फत। वम्हयात राजा जुइ धकं प्रतिज्ञा यानाव आज्ञा दय्काव थुगु तोरणं त्वःतेका धकं कारण क्यनाव वम्हसिनं थुगु श्लोकया अर्थ यानाव क्यनाव 10 व घट लुइकाव बी फत। वम्ह राजा जुइका धकं गुरु पुरोहितपनिसेनं आज्ञा दय्कूगु न्यनाव राजकुमारपनिसेनं छुं धाये मछालाव सुंक च्वन। थ्व बेलस इन्द्रकुस राजकुमारनं दक्व शास्त्र ल्वःमंकाव छेपी फुक्क चाःहिउ। सिलोकया अर्थ नापं याये मसयाव आतां आतां स्वयाच्वन। थथे नव औसतं कुश राजकुमारं आज्ञा दय्कल। भो गुरु पुरोहित, मन्त्री प्रधानपनि छपनिसेनं हुने न्यये हुने थनिया जिनसं जि बाबाया थुनातःगु खानि सकलेनं लुइकाव बी फतसा निश्चितं राजा यायेगु खः ला धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव सकल राजकुमारपनिसेनं न्यंकाव सुनानं सामर्थ्य मतयाव भीमकुशनं धाल, भो किजापनि, आव छु याये? वम्ह चतुर्षष्टि विद्यानं पारंगत जुयाच्वंम्हया न्यासलम्ह काय् मचा दयाः नं थथिंम्ह इच्छाकुश राजाया बीजनं जाये फुम्ह चुले याये मफुसा लोकं आदि अभिवाद मजू ला? थ्वते कारणसं जिं खानि लुइकाव बी नु धकं सकल राजकुमारपनि मुंकाव मन्त्री प्रधानपनि सकलें इच्छाकुश राजानं थुनातःगु खानि मालीयात श्लोक ब्वनाव क्यन। आव इच्छाकुश महाराजा स्वर्गारोहण जुल, पीरय् पीर वया, होला। अय् पीरं थ्व मचा सारे यानाः छेँय् च्वंपिन्त पीर जुइ। काय्‌पिं म्ह्याय्‌पिं यक्व दयाः नं पीर जुयाच्वनी। अरे बाबा, थ्व मचा ल्वापु जुयाच्वनी, मस्त ल्वानाच्वनी, ल्वानाच्वनी। आः गय् याः ल्वापु मजुल थुमित धकाः धयाः पीर जुयाच्वनी इच्छाकुश राजकुमारया, महाराजया। आः थ्व ब्याहा यानाबीमाल धकाः धयाः ब्याहा यानाबिल। पहिला ब्याहा यानाबिल, 479 जवानयात ब्याहा यानाबिल। बांबांलाःपिं राजकुमारपिं ब्याहा यानाबिल, 479 जवान। दक्वसिनं क्वथा बिल। बांलाक होम आदि यानाः थ्व मचा नियम पुरा यानाः ब्याहा यानाबिल। व वीरकुश छम्हय्‌सित ब्याहा याना मबिल। ब्याहा याना मब्यूगुलिं वया ला मनय् ला दुःख ताल। स्व, जितः जिमि बाःनं ब्याहा याना मब्यू। जि किजापिं दक्वसित ब्याहा यानाबिल। किजा ब्याहा याना मब्यू। दक्वसिनं क्वथा बिल, दक्वसिनं धन सम्पत्ति नं बिल, दक्वसिनं माया नं यात, जिं छम्हय्सित माया नं मयाः। जिमि बुबां थथे यात धकाः। इक्ष्वाकु महाराजया ला अय् पीर ल्वाके मज्यू धकाः, गय् यानाः ल्वाके मज्यू धकाः तयातःगु मला। तर अय् पीरं यानाः व स्वर्गारोहण जुल। अले स्वर्गारोहण जुइबलय् अन सुरु जुल झगडा, हानं अझ थथे जुल झगडा मला। ए, जिमि बाया थ्व देश, थ्व ला जि राज्य जुइ, राज्य याये माल, जि राजा जुइ का। छ राजा जुयां जुइ ला? महारानीपिं नं 500 दु, हला? महारानीपिं नं द्वापु जुल। 66 हुँ, 66 हुँ, मला। 66 हुँ, जि मचात थन दु, जि वने मखु, 66 हुँ, वं उइत 66 हुँ, छम्ह सती वने मखु, न्हापा न्हापा सती वनेगु चलन दु। मला, छम्ह हे सती मवं, मला, ल्वापु जुयाः, झगडा जुयाः, छम्ह हे सती मवं, का मवं, मला। काय्‌पिं नं झगडा जुयावल, अन देशय् ला ल्वापु जुल। यक्व काय्‌मचा दयाः नं अथे ल्वापु जुयाच्वन, हला। न्हापा न्हापा हातिमाया नं 53म्ह मचा दु। 53म्ह मचाया मां साप मतिना यानादिल। 53म्ह काय् म्ह्याय् मतिना यानाः व, मला, अय् यानाः व यानाः लोकया पुजा कयाः सकसितं रक्षा यानाच्वंगु का। 53म्हेसित नकेत साह्रै थाकु हातिमाया नं। अले 53म्हेसित नकेया लागि नये, व नं नये, नये माल, भिं नये, छु नकेगु मचा का, माया, न्ह्यागुसां नके माल कहीं धकाः, आयो मका, हला। तसकं हे तेज दुम्ह, तसकं हे शक्ति दुम्ह, अय्‌म्ह हाति। हला, अय् तेज यक्व दुम्ह, मचाखाचातय्‌त नके मालाः व नकाच्वंगु। हला, मनुष्यतय्, मचातय् शक्तिवान, अय् पराक्रम, तेज दुम्ह, आः वयात नं क्यने माल धकाः भगवानया मचा छम्ह कयाः गुलपातं तपुयातल। गुलपातं जब व मचा छम्ह कयाः गुलपातं तपुल, अले अजिमाया ला मचा छम्ह मरु, हला, मां सुल, उखें सुल, प्रियंकर मरु, आः गनं जुइ प्रियंकर, हला, धनभाजु गनं जुइ, मां ला सःतल, उखें थुखें सःतल, गनं मरु, आः गनं सुनां काल ला, सुनां यंकल ला, सुनां काल ला, मचातय्‌त न्यने सुल, खँ ल्हाः ला, सुनानं मखं धाल। आः सुनां यंकूम्ह, हला, ध्यानं सुल, ध्यानं प्याये मरु। आः सुनां यंकल जिं थ्व मचा धकाः थःगु शक्ति, यक्ष शक्ति प्रयोग यानाः स्वर्गय् वनाः स्वः वन, इन्द्रं यंकल ला धकाः। हला, अन पातालय् सुनां यंकल ला, अन मध्यमण्डलय् गनं यंकल ला, सुनां तयातल ला धकाः। गनं हे लुइके मखु, याकलाक याकलाक वन, आः जितः जिमि मचा मरु। आः गनं वने जि थ्व मचा, हला। थन वं थथे जू, अय् जू धकाः सीके माल। भगवान बियान थथे जू। भगवानके न्यना स्वः कि। भगवान दे अयो। हे भगवान, जिमि मचा मरु, मचा छम्ह छलसं खँ ल्हाः, छलसं छपिं थें, हला, ज्ञान गुण पराक्रम छपिंके तुं खः, छलसं छकः ज्ञान गुण मचा गुण थें। जि खं हं छं मचा। छं मचा जि खँ हे खः नि। गन वनाच्वं ला? उका थन हे म्हिताच्वं, छं न्ह्यःने म्हिताच्वं का। गुलपातं तपुयातल हला। व मचा ला अन हे चुल्लु चुल्लु ब्वाँय् जुयाः म्हिताच्वं। आः गुलि उत मनूत च्वं पिहां वल, हला। मरुबलय् नुगः मसिनं माया वल, आः ड्रेस आः ला ड्यामेज वल। हला। गन वनाच्वन छं मचा। उलि नकसां माला नं। अले मनय् दुने स्वां वल। अले ज्ञान कंस ठीक जुल आः धकाः। अय् शक्ति दुम्हेसित कने का। सारा मचातय्‌त छं थथे याना जू। मनूतय्‌या गय् जक पीर जुइ। गुलि जक मनूत ख्वये धुंकल। हला। व मस्तय् व ख्वपि जक मुंकूसा थन फुफु दये धुंकल। गुलि जक दुःख जुल इमित। छं बिचाः याये माल। छं ला 53म्ह मचा दु, 53म्ह मचालय् नं थ्व हे छन्हु जक तनेवं छं उलिमछि पीर यानाः गय् छं तःधंगु पीर यात धाल। बिचाः याना। छं बिचाः यायेमाः। जि न्यासःम्ह दुबलय् जितः गय् पीर अनुभव जुल नि। न्यासःम्ह दुबलय् छन्हु जक दुबलय् गय् जितः पीर जुयाः गय् दुःख जुल जितः। धाःसा छन्हु जक दुम्हय्सित गय् नोक्सान दुःख जुल। तर जिं मत्यःगु याःगु खः ला खः नि का। धयाः अय् गु खँ भगवानं प्रमाणित यानाक्यं। खः ला, खः ला, खःसा जिं याये मत्यःगु याःगु खत नि। आः छं छगू ज्ञानय् च्वनेमाल छ धकाः। भगवानया ज्ञानय् च्वने धकाः, भगवानया ज्ञानय् च्वने धकाः, अय्सा छन्त आः ज्ञानय् च्वनेगु जुल मखु ला छ? धकाः भिक्षुणी यात। हातिमायात भिक्षुणी यात। खः ला, चूडा नाम भिक्षुणी। अले भगवान हातिमाया नां चाहिँ नां फेरे जुल। खः ला, चूडा नां धकाः भिक्षुणीया नां खः। अले भिक्षुणी जुयाः अले ज्ञान कन, आत्मा परआत्माया ज्ञान कन, खः ला, चतुरार्यया ज्ञान कन भगवानं। अले ला सारा भगवानया ज्ञानय् च्वनीम्ह जुल। भगवानया शासनय् जिं रक्षा याये। भगवानया शासनय् सुनानं छुं याः वल धाःसा वयात जिं थिकाइम्ह जिं धकाः भगवानया शासन, बुद्ध शासन रक्षिता। है। अयो मांमरुपिं, मांमरु ज्या याइपिं, मांमतिसंपिं, मांमखु मखु याइपिं, भगवानया खँ ल्हाइपिं, अन दण्ड बीम्ह, यमदण्ड ज्वनादीम्ह। अले व मचातय्त दक्वसित सारा गुलिं मस्त दयाच्वंगु 12 ला मरुपिं मस्त व मचात दक्व जिं रक्षा याये। अले 12 ला मरु तक अजिमानं मचातय्त रक्षा याइ धकाः अले त्वाय् चिंपिं दय्कल हला। मचातय् मांया मचातय् त्वाय् चिंपिं थःया मचातय् समान व मांनं रक्षा यानातइ धकाः अले अजिमानं यक्व त्वाय् चिंका वयेगु चलन दत। अले अय्‌नं त्वाय् चिंका वयाः थन च्वय् ला आनन्द जुल। हला, नत्रसा ला स्वयम्भू जंगल गय् जंगल जुइ। आः थ्व भगवानया हात्तीका वरदानय् च्वयातःगु दु। हात्तीका वरदान धाःगु, हात्तीमाया वरदान, हात्तीका वरदान धाःगु किताबय् च्वयातःगु दु। अले व भगवान बुद्धया अरहत जुयाच्वंपिं सारिपुत्र, महामौद्गल्यायन, काश्यप, अनिरुद्ध, इपिं गुलि नं दु भगवानयाथाय् ल्यूल्यू जुयाच्वंपिं भिक्षुपिं, अरहत जुपिं, हला, भगवानया जुइ लायक जुपिं, अय्‌पिन्त भगवानयाथाय् व मचात, हला, अजिमाया मचात धनबहादुर, धन्यजीव, वासनबहादुर, इपिं नं छन्हु छन्हु दकलय् शक्तिवान जुयाः वसपोलपिन्सं अन कुसां कुइका, छत्रं कुइका जुइपिं जुल। हला, भगवानया ज्ञानय् च्वनीपिं, सकसितं छत्रं कुइका जुइपिं, सकसितं दया माया दुपिं, करुणा दुपिं, मैत्री भाव तइपिं अय्‌म्ह जुयावल। अजिमाया मस्तनिसें कयाः, हला, अजिमानं सारा रक्षा याना जुयावल। कलश ज्वना ज्वना चाःहिला, हला, आकाश मार्गं जुयाः कलश ज्वना ज्वना मचात सीन का, जि मचा सीन का, छु याये का, का, का। थौंया वन मदयाच्वंम्ह मचा बेंति, बेंति, मचा बेंति, बेंति धाःबलय् बेंतिया मांयात नाकाः तिंगल। नाना सारा कुपाया व अमृत कलशय् च्वंगु अमृत मचायात म्हुतुइ तयागु धाःबलय् मचा ला सुरु जारुं दनाः चुल्ल धकाः दुरु दुरु बाय् जुइम्ह जुयावइ। सीम्ह त्यंम्हसित तकं म्वाकीम्ह, मृत्यु द्वारय् वने धुंम्हसित नं मांनं म्वाकाः दित हे दु। अय् यक्व हे थौं झीत घटना नं जुयाच्वंगु दु। हला। न्यासःपिं मचातय् खँय् वःगुलिं थ्व खनाया। न्यासःपिं मचात काय् गय् झगडा जुइ धया। हला। न्यासःपिं मचात दु, इच्छाकुश महाराजया न्यासःपिं रानीपिं दु। झगडा जुयावः, हला। झगडा जुयावः, झगडा जुयावः। न्यासःपिं नये नये धकाः झगडा जुयावः। जिगु बाय् नं ब्यु। थ्व राज्य जिं त्वनेगु धाल, वं त्वने ला सुं छम्ह नं राज्य सिंहासनय् च्वने फु मखु। अले ल्वापु जुल देशय्, देशय् ल्वापु जुइबलय् अन च्वंपिं मन्त्री, काजी, भारदारपिं, इमिसं नं, इमि नं बुद्धि दु। ए, राजकुमारपिं, छिमि गां च्वने म्वाः, छिमि बाःनं इच्छाकुश महाराजं दय्कातःगु दु, हला। थ्व दय्कातःगु दु। व छगू याये फत छिमि, छिमि 10 कुवः घट लुइके फत धकाः धाल धाःसा वइत राज्य याये फत। थ्व श्लोकया अर्थ कना, अर्थ कना, 10 कुवः घट सुनां लुइके बी फत, वयात राजाया सिंहासनय् तयेगु का, व राज्य राजा यायेगु ज्यू ला? छिमि मानय् ज्यू खः धाःसा, का, का, ज्यू ला? धाःसा ज्यू, ज्यू, का ला, ज्यू ला, वन। मला, न्यासःम्ह राजकुमार वन। का, का, श्लोकया अर्थ ब्वनाच्वँ, ब्वनाच्वँ धाल। सिलोके अर्थ ज्वनाच्वन, सिलोके अर्थ ल्वःमन जुल। ल्वःमन जुल, ल्वःमन। आखः हे ब्वने मसः वल, सिलोके अर्थ याये मसः वल। ल्वःमन दक्व ल्वःमन, ल्वःमन स्यू। जिमिपां नं दल, अले वीरपुरुषं धाल, व झिंखुवः घट लुइकाः अर्थ यानाः क्यन धकाः धाल धाःसा, राजाया खः धाःसा, गुम्हेसिया चाहिँ ज्ञान, गुण, बुद्धि, पराक्रम, चतुष्षष्टि विद्या सहित काय् ला थन दनि। जिं यानाः क्यने नि का। मसः ला थुलि याये मखुत धाल धाःसा संसार लोकं छु धाइ? जिं क्यनाबी। जि ला राजाया खः ला, छिपिं न्ह्याः स्वामिस्यां चित्त बुझे जुल कि मजुल ले? का छिमिसं याये मखुत यानाः क्यं मखुत कि? छिमित नि मखु ला, प्रायश्चित्त। सुनां याये मखुसे नि का, आः जिं क्यने का धाल। अले सिलोकया अर्थ यात। गथे धाःसा सिलोक हत्ये निधि, वैश्राव्य मध्ये चनि, त्वं निधि, चतुस्सां राजशालाना चत्वारो निधयो तस्य, समुद्रे निधिरेकश्च निधिरेक, सागरे योजने निधिरेकश्च निधिरेकश्च सुमोचने। वृक्षाग्रनिधिरेकश्च पर्वतग्रानिधिस्तथा यत्र उदयन्ति चन्द्राशुस्तत्रापि निहितो निधि यत्रास्तगतो भानुस्तत्रापि निधि निहितो निधि यत्र देवा महीयन्ते तत्रापि निहितो निधि कुमार जायते नैव निधरो निहितो भुवि यथा निजो विजानाति। स एवं प्रवृत्तवेत मध्ये सिलोकया मात्रा सिलोकता ताम्रपत्रं च्वयातःगु स्वयाव थुलि सिलोक ब्वनाव खानि लुइकाव बिल। गथे धाःसा हत्ये निधि धायागु मूलगु लुखाया ख्वलुया दुने छगू लुइकाव क्यन। अनं वैश्राव्य धाये मूलगु ध्वाकाया पिनेसं छगू लुइकाव क्यन। अनं मध्येश्वरनिधि धायागु मूलगु ध्वाकाया दथुसं छगू लुइकाव क्यन। अनं चतुर्णं राजशालां चत्वारं निधयो दस्सागु धायागु राजाया शयन जुइगु खाटा ख्वलसं क्वतिनं प्यंगू लुइकाव क्यन। सुथु धाःसा लुंगू निधि हेरामणिक अष्टधातु घट लुइकाव क्यन। अनं समुद्र निधि धाया भनाखालया दसं दय्काः तया परिस्वानया पुखुलिया दथुसं छगू लुइकाव क्यन। अनं सागरे निधि धायागु राजाया स्नान यायेगु तुंथिसं छगू लुइकाव क्यन। अनं ज्वजो निधि धाया राजाया सुखपालं तयातःगु छगू लुइकाव क्यन। अनं निधिरेकश्च मोचने धायागु सुखपालसं दने बेलस जिए थासं छगू लुइकाव क्यन। अनं वृक्षिग्रानिधि धायागु राजाया शीतल ताप यायेगु वनेगु सिमाया क्वसं छगू लुइकाव क्यन। अनं पर्वतग्रानिधि धायागु राजाया स्नान यायेगु ल्वहंया तलसं छगू लुइकाव क्यन। अनं चन्द्रे उदेति चन्द्राशु धाया इच्छाकुस राजा जन्म जूगु थासं पुमाया ग्वयाच्वंगु थासं छगू लुइकाव क्यन। अनं यत्रास्तगतो भानु धायागु इच्छाकुस राजा निर्वाण जुयावंगु थासं छगू लुइकाव क्यन। अनं यत्र देवा महीयन्ते तत्रापि निहितो निधि धाया राजाया कुलदेवताया थानसं छगू लुइकाव क्यन। हे भगवान, थ्वते प्रकारं झिंखुवल खानि लुइकाव ब्यूगु खनाः गुरु पुरोहित मन्त्री काजी भारदारपनि सकलस्यानं आश्चर्य चायाव च्वन। थ्व बेलस 1200 ल राजकुमारपनि सकलस्यानं मनय् ख्वाल यानाव झासुकाल जक तयाव क्वछुनाव दैवया नाम कयाव अति अपमान चायाव च्वन। थ्व बेलस सकल लोकपनिसेनं धन्य धन्य वीरपुरुष राजकुमारया पुरुषार्थ स्वयाः विरूप मात्र यागु दोष, परन्तु विरूप जुलसानं पराक्रमी खः। थ्व राम राजा जुलसा तव भाग्य जुल का धकं प्रजागणपनिसेनं गुण वर्णन यानाव समाचार न्यनाव रानीपनि सकलस्यानं मनसं अति विस्मय चायाव च्वन। झिंखुवः घट सिलोक यानाः सिलोकया अर्थ ब्वना ब्वना का थन थ्व का नि धकाः धयाः धमाधम खानि लुइकाः क्यन मला। दुर्योधन दुहां वनीगु लुखाय् दरबारय् सारा अन देवीगु क्वथाय् इच्छाकुस महाराज जन्म जूगु ला, अन तुर्वं थाय् क्यन, मोहली थासय् तुंथि क्यन, सारा थासय् छगः छगः दथे थन थन धकाः धयाः झिंखुवः खानि घलय् तयातःगु हेरा मोती कर्णागार माणिक व खानि लुइकाः ब्वनाः नं सिलोकया अर्थ यानाः नं क्यना बिसेंलि का। आः छु धयासा, मला राजा जुइना आः व, हँ? आः छु याःसा का धकाः धायेबलय् खुसियां नं क्वः क्वः च्वनाः छुं धाये मछायाः द्यःया नां कयाच्वन, अपमान जुल। इमि, हला, राजकुमारपिनि अपमान जुल। क्वः क्वः च्वनाच्वन। खुसियां नं वीरकुश राजकुमारया जय, वीरकुश राजकुमारया जय, निरूप मात्र थुया दोष, थुयागु पराक्रम, ज्ञान, गुण थुयागु तःधंगु खः। थ्व हे तःधं, ज्ञान तःधं थुयागु। अकिं थ्वयात राजा याये दःसा झीत आनन्द जुइ धकाः धयाः अन देशय् ला जात्रा जुयाः वः। अले रानीपिं 500 जवानपिं रानीपिं, हला, 499 जवान रानी। व हे चमाजुपिं। इपिं अति विस्मय चाल। छाय्धाःसा व छम्ह जक आखः सः। व छम्हसिके जक ज्ञान दु। व छम्ह जक दक्वं शास्त्रय् जक पूर्ण जुयाच्वंम्ह। अकिं वं खाने मल्यूकी, मल्यूकी वं। व छम्ह सः का। झीपिं मसः। अले लुइके फइ धकाः धयाः फुक्कं विस्मय चाल। व छु याये सुचन। आः उपाय याये माल। छु याये, दोष वइ ला, मन्त्रीतय्त दोष वल। हला? थ्वबलय् गं बुद्धिमन्त मन्त्रीं जूसां थःगु अपजस मलाकेया कारणसं जत्न जुक्ति यात। भो राजकुमारपिं, आवो, जिं छता बिन्ति याये, गथे धालसा गुम्हसिनं शुचि नेम यानाः नाना प्रकारया पात पतंगया वस्त्रं तियाव, नाना प्रकारया सुवर्ण हेरा मोतीया अलंकारं तियाव, श्री अमोघपाश लोकेश्वरयागु कुलेश्वरयागु भावभक्ति यानाव न्हापालाक वयाव सिंहासनसं वःम्ह जाये फत, वम्हयात राज्याभिषेक बीका धकं मन्त्रीं धाःगु वचन न्यनाः इन्द्रकुश प्रमुखं 1200 राजकुमार सकस्यां वंस हर्षमान यानाव नाना प्रकारया पात पतंगया वस्त्रं तियाव अनेक रत्नया सुवर्णया तिसां तियाव राजा बी धकं थःथः वंसं अति हर्षमान यानाव बुलुं बुलुं देवदेवतापनिसके बल फ्वनाव च्वंगु दु। थथे नं अवसरसं वःम्ह महाचतुर वीरकुश महाराजकुमारं समाचार सियाव हतासनं दनावनाव मां अलिन्दा रानीयाके ब्यलाकाव मांया पालि लिपासं भ्वपुयाव बिन्ति यात, भो माता अलिन्दा महारानी, थनिया दिनसं मन्त्रीं धाःथें नं ननानं वनाव सिंहासनं जाये फयेमाल। व वये फत, वम्हसियात राज्याभिषेक बी धाल। आव जि नं वने धकं धायाव थः काय् वीरकुशया वचन न्यनाव अलिन्दा रानीनं थः काय् वीरकुशया कपालसं ज्वनाव नाना प्रकारं आशीर्वाद बियाव धाल, भो पुता वीरकुश, थन बालपा कार्य तत्कालं पूर्ण याना वये फयेमा, श्री करुणामयनं रक्षा यायेमा धकं आशीर्वाद बियाव छ्वत। इपिं क्वः क्वः च्वनाच्वंपिं राजकुमारपिं दक्व क्वः च्वनाः नःगु सिंहासनं आः ला राजा जू, आः छाय् मन्त धकाः च्वनाच्वंपिं। अले मन्त्रीतय्त अपजस जुइ, मन्त्रीतय्सं ला इमित दोष वइ धकाः धयाः इमिसं हानं छगू जुक्ति दय्कल। स्वयाच्वंगु राजकुमारपिं 500पिं कन्हय् सुथय् न्हापा नं वं लुयाः कुलेश्वर द्यः चाःहिला, कुलदेवताया चाःहिला, करुणामयथाय् गु झी दय्केगु अष्टमी व्रत जुइ, अन करुणामयथाय् मन्दिर चाःहिला। वयाः थ्व सिंहासनय्, चक्रवर्ती सिंहासनय् सु न्हापालाक च्वन, उइत हे राजा मानय् याःगु, उइत हे राज्याभिषेक जुइका। मज्यू ला? अय् ज्यू कि मज्यू धाःबलय्, ओ, सकस्यां सास्तां वल, आः का, थ्व ला ज्यू का, का। थथे यायेमाल का। थथे याःसा चाहिँ ज्यू का। मला, अय् ला जिं नं याये, कन्हय् ला जि राजा पक्का जि न्हापा दनाः वयाः, महलय् वयाः सिंहासनय् न्हापा च्वने जि ज्यू का। आः जि का, राजा ज्यू। गालिया, सकलें लय्‌लय्‌ताल। आः थथे यायेमाली। थ्व याःगु चाहिँ ज्यू चिज हे जुल। न्ह्यागुसां थ्व याःसा ला याकू खः नि। सिलकःसं याये मसः दुगु याकां जि ला। थ्व चाहिँ पक्का ज्यू, नियम जिमित मिले जुल का, जिमिसं याये मसः गालिया। सकलें थःथःगु क्वथाय् वनाः कलाःपिन्त धाल, कन्हय् सुथय् न्हापां दनाः खँ ला, अन वनाः सिंहासनय् च्वनेमानि। नि, जितः थ्व खँ ला, थनमा, नि, ज्यू ज्यू, झी हे राजा, झी हे राजा। हँ? वंशय् व राजा, वंशय् व राजा, मखु ला? न्हापां दनाः वनीपिं जुल, सकस्यां न्हापां दनेमानि थ्वँ थ्वँ धकाः धयाः। वीरकुश राजकुमारया नं न्ह्यःने वः, स्वयाः दनाः वने माया माल। आपत जुयाच्वंपिं मांयात धयाच्वन, थ्व धयाः धाल, स्वयाः दनाः कायेमाः। करुणामयनं बी का। मखु ला? करुणामययात मतिइ ति, भिंगु बिचाः या, भिंगु या, छन्त रक्षा याइ नि धकाः मांनं आशीर्वाद बिल। मांया आशीर्वाद बिल त, हँ? मांनं आशीर्वाद बिल, धन कायेमा, धन कायेमा, करुणामयनं रक्षा याइ नि छन्त। हुँ, छ वनाः याकनं च्वना वये फयेमा, कुँ कुँ, हुँ, छ धकाः धयाः। कन्हय् कुन्हु सुथय् न्हापा नं दनाः मांम्हेसिगु आशीर्वाद ज्वनाः वन वन। सुरु जुल वया नं। मला कुलदेवतायाथाय् वन, करुणामययाथाय् वन। सिंहासनय् च्वंगु धकाः, इपिं दक्व तयार जुयाः वनाच्वंगु हला। थ्व बेलस वीरकुश राजकुमारं जूसां केवल श्री प्रणामया नाम जप कयाव गन यानाः वनाव बिज्याःगु बेलस पुरोहित पुरुषया मालक विधिपूर्वक सत्ता धुंकाव राज्याभिषेक यायेत तयार जुयाच्वंगु बेला जुयाच्वन। मन्त्रीं धाःथें शुभ बेर थिलस लाकाव सिंहासन तुं झायाच्वन। थ्व बेलस मेव राजकुमारपिं स्वप्नय् लिपा लानाव निराश जुयाव धाल, हा दैव, बिना कर्मया देका मदय्‌कं गन राजा जुइ दैव, छु याये? झीलिसंया जन्म जुयागु निष्फल जुल धकं हालाव सुंक च्वन। थ्व बेलस गुरु पुरोहितपनिसं मार्ग विधि यानाव छत्र धन प्रताप चामल ब्वय्‌काव नाना थें लखयाव राज्याभिषेक बियाव वीरकुश महाराज धकं नाम प्रख्यात यानाव तल। आः वीरकुश राजकुमार ला न्हापालाक दनाः देवता दर्शन यानाः, दनाः दर्शन यानाः सिंहासनय् च्वने धुंकाः वं ला मन्त्रीपिनि सकस्यां राज्याभिषेक बीत प्रार्थना यानाच्वं, आज्ञा यानाच्वं धाइ मखु ला। अन तयाः घर छन्हु तयेमाल मखु ला, अन तीर्थय् लः, अन तीर्थय् लः, तीर्थय् लः, तीर्थय् लः, अनेक अनेक थापना याइ मखु ला। अय् थापना यानाः बांलाक मिले माले यानाः दक्व राज्याभिषेक बीत मिले यायेमाः धयाः तयाः छ्याक्क लानाः राजकुमार ला वनाः सिंहासनय् भाला फ्यतुल। अले मेमेपिं राजकुमारपिं वयाः स्वल, राजा जुइ धकाः स्वल वःबलय् ला राजकुमार ला सिंहासनय् थ्यंकाः जि राजा जुइ धकाः वयाः ला दाइ ला राजा कयाः फ्यतुनाच्वंगु ला, सिंहासनय् फ्यतुनाच्वंगु ला। फुक्कं राजकुमारपिं अथे वयाः लिपा लात। राजकुमारपिं न्ह्यः वयाच्वन। आः न्ह्यः वः सुया सुया हला, न्ह्यः वःपिं दल वः। अले ला कर्मयात दोष बिल उमिसं। कर्मय् च्वयातःगु मदुसा छु याये वा? थः कर्मय् यो जुजु जुइ धकाः कर्मय् च्वयातःगु मदु। आः वया कर्मय् जुजु जुइ धकाः च्वयातःगु दु। व जुजु जुइ दत। झी पूर्वजन्मय् नं छु छु यानागु मगात ला? इपिं झीगु कर्मया दोष का धकाः सकस्यां नं मानय् यात। आः दाइत राजा मानय् यायेमाः। सकस्यां अय् मनय् तने छुं हे मतसे जिमि वीरकुश दाइ राजा जुल। जिमिसं मानय् याये धकाः सकस्यां मानय् यात। 479 नं वीरकुशयात मानय् यात। मन्त्री, पुरोहितपिं, गुरुपिं सारास्यां नं तीर्थ तीर्थय् लः हयाः छत्र दय्‌कनाः नं, छत्र, ध्वजा, पताका, चामल ब्वय्‌काः तीर्थ तीर्थय् लः हयाः राज्याभिषेक बियाः वीरकुश महाराज धकाः नां प्रख्यात। थनंलि वीरकुश राजकुमारं जूसां न्याय नीति लोकपनिस्त प्रतिपाद यानाव चतुरंग बल सैन्य सिपाइँपनि लोकपनि सकलें थःगु भाषा सन्तयाः बुद्धि शास्त्रया प्रमाण थें किलापनिस्त ज्ञान गुण कनाव समाजपनि सकस्यां प्रतिपाद यानाव तल। थ्व बेलस सकल मन्त्री प्रजागणपिं धन्य धन्य वीरकुश महाराज धकाः गुण वर्णन यानाव तल। थनंलि बौम्ह अरिन्दा महारानीं थ्व समाचार सियाव मनसं अति हर्षमान यानाव मनसं भाःत धन्य धन्य परमानय् दयाः जि मनसं भाःत भाःतिं काय्‌यात राज्याभिषेक लाकाः बिल। आः व थ्व परमेश्वरया भक्ति भाव जिं त्वःते मखु धकं मनसं अति रस तायाव व्रत यानाव सुख आनन्दं च्वंगु। गुम्ह वीरकुश महाराज खः, व वीरकुश महाराजं सुयातं भेदभाव मयाः, किजापिं थ्व, किजापिं व धकाः भेदभाव मयाः। सकसितं गुगु माःगु खः, माःमाःगु थासय् पदय् तल किजापिं। छगू छगू पद बियाः सकसितं खुसि यात किजापिन्त। समाजपिन्त बांलाक बिचाः सिचाः यानाः लहिना तयेमाःगु यात। अन काजी भ्रातापिं मन्त्रीपिन्त सकसितं गुगु नियम यायेमाःगु, नियमपूर्वक सिरपाः बियाः अन्तरं थःथःगु भारा बिल। भारा ज्याया भारा बियाः सकसितं पुछेन, गुम्हेसिनं छु सीकेमाःगु, गुम्हेसिनं छु सीकेमाःगु, अनेक अनेक विद्या सहित बियाः विद्याया परामर्श यानाः सकसितं थःगु बससं तल, थःगु धैर्य यात। वीरकुश राजकुमारं महाराजत महाराजं धैर्य यात, थःगु बससं। मधाल कि ला नाइ सुनाइ धाइ मखु, अय् महाराज जुल। आः चक्रवर्ती सिंहासन जुल। चक्रवर्ती महाराज, वं धाल कि ला जुइ, अय् राजा, सारा देशय् सारा संसारय् राज याःम्ह जुल। अय् चक्रवर्ती महाराज, आः सुख आनन्दं च्वन। अलिन्दा महारानी, राजमाता, राजमाताया नं मतिइ वन। करुणामयं जिगु काय्‌यात राज्य लाकाबिल। महाराज यानाबिल। सुनां यानाः? करुणामयं यानाः। म्हमस्यूच्वन, आः ला म्हसिल नि। अकिं जि आः निपक्षं नं व्रत जुइ। छपा जक मखु, वस्त्र पक्षं छपा जक मखु, निगू वस्त्र वइ। हला, शुक्ल पक्षय् छगू, कृष्ण पक्षय् छगू अष्टमी। निगू अष्टमी वइ, निपक्षयागु अष्टमी नं जिं व्रत ज्वनाः करुणामय कालय् सदां न्यनाच्वने फयेक धयाः अन मनुष्य व करुणामय व्रत ज्वनेगु सुरु यात। अनंलि छन्हुया दिं अरिन्दम आरण्यं भारभूत यानाः वियोग यानादियागु कारणं जि पुत्रयात विवाह याना वःगु मदु। स्वयाः जि पुत्र विरूप जुया कारणं जि स्वामी वियोग याना वल। आः व जिं गथे याये, किजापिं सकसियां नं विवाह याये धुंकल। आः व जि काय्‌यात धाःसा चक्रवर्तीया सिंहासनं च्वने धुंकल। आः व चक्रवर्ती थीन्याम्ह राजायात गथे कन्या वने दकम? जि किजापनिसन, किजापनि थें सुरूप मदुसां नं विरूप दुसां नं विवाह यानादीत धुंकल। छाय्‌धाःसा बिना कन्या मदय्‌कं कुल धर्म मदु, थ्वया कारणसं विवाह यानादीत धुंकल। धयाः भाग्य दःसा सुरूपम्ह कन्या लाइ, भाग्य मदःसा विरूपम्ह दुसां छु याये? विवाह यानादीत धुंकल। भालपाव थः पुत्र विरूपयात सल्लाह आज्ञा दय्‌कल। भो पुता, छं जिगु वचन न्यँ, गथे धाःसा छु याये, छं बाःनं निर्दयी जुयाव छं छम्हसियात विवाह याये धुंकूगु। आः व जिं विवाह याये फइ, परन्तु किजापनिस्त धाःसा दिव्य सुन्दरी कन्या लानाच्वन। छं थथिंम्ह कन्या धाये मदु धाइ धकं जिं ग्यानाव साहुति याना धकं धयाः मांम्हया वचन न्यनाः विरूपसेनं राजानं आज्ञा दय्‌कल, भो माता, थनिया दिनसं छलपोलसं विवाह यानाबी धयागु न्यनाः जि खुसी जुल। जि अति हर्ष जुल, परन्तु विरूप कन्या जितः मयः, केवल देव कन्या समान जुयाच्वंम्ह खोज याके व धकं धाःगु न्यनाव रानीनं बिन्ति यात, हे पुता, छं अथे धाये मते। छन्त सुनानं सुरूप कन्या बी व धकं धाःगु न्यनाव विरूप राजानं धाल, हे माता, छगू धन्दा काये बुझ्या मते। थुगु चक्रवर्तीया राजा सिंहासन सुनानं बिल, वम्हसिनं बी व स्यनेकासे बिज्याये मते, परन्तु सुरूप कन्या दयाः नं मबिलसा बलाकं जिते यानाव काये। हे माता, थ्वया कारणसं छलपोल हताश जुयाः मते, सुरूप कन्या खोज याकाब्यु धकं आज्ञा दय्‌कल। आः विरूपसेन महाराजा, महाराजया रानी। किजापिं खुसिया रानी मांम्हेसिया धन्दा जुल। जि काय् छम्हेसिया ब्याहा याना मदु। बौम्हेसिया निर्दयी जुयाः ब्याहा याना मदु। जि काय् ब्याहा याना मदु। छाय् मदु? आः ला चक्रवर्ती महाराजया सिंहासनय् च्वनाः ला महाराज झिराज जुइ धुंकल नि। नाय्‌कं कन्या सुनां मबी। खःसा बांलाःम्ह मिसां ब्याहा यानाबी, मरुसा बांमलाःसां छु याये? ब्याहा यानाबीम्ह मां धन्दा वया काय्‌पिन्त ब्याहा यानाबी। ब्याहा यानाबीमाल, काय्‌यात ब्याहा यानाबी। हे परमेश्वर, करुणामय, जि काय्‌यात बांलाःम्ह कन्या छम्ह दःसा धकाः परमेश्वर नाय्‌कं धकाः करुणामय करुणामय काय् नाप सल्लाह यात। काय्‌यात सल्लाह यात। राजकुमारयात न्यन, हे पुता काय्, छन्त भलसा ब्याहा यानाबीतिना। छं बांलाःम्ह बांमलाःम्ह धकाः धाये मते, जिं नाय्‌कं छं किजापिन्त तसकं बांबांलाः, छं नाय्‌कं छन्त बांमलाःसां बांमलाःसां वय्‌कलं दत थें जिं ब्याहा यानाबीतिना नि। मखु, बांमलाःगु जिं ब्याहा याये मखु। जिमिसं कमला याये मखु। दल तसकं बांलाःम्ह मां नि, जिमिसं बांलाःम्ह मां। माय्‌क छ्व, माय्‌क छ्व धाःसा दये दइ नि। छन्त सुनां बांलाःम्ह कन्या बी? जिं अकिं ला सहज याना, सल्लाह याना। छन्त सुनां बी? दयाः नं मबिल धाःसा पराक्रम यानाः च्याका काये। छाय् धाःसा छन्त अय् धन्दा कयाबियाम्ह सुनां थ्व सिंहासन लाकाबिल? थ्व कन्या नं लाकी, भक्त नं लाकी, छु लाकी? छन्त धन्दा कायेमाः नि, बिचाः यानाः छन्त कन्या माय्‌क छ्वयाब्यु धकाः आज्ञा जुल। आः जुल, जुल। भक्त माय्‌क छ्वयाब्यु। अले भक्त माय्‌क छ्वयाब्यु। अथे थः काय्‌या वचन न्यनाव अरिन्दा महारानीया मनसं अति आकुल व्याकुल चित्त यानाव छ्वयाव आज्ञा दय्‌कल, भो, मेगु गानं ब्वंकल मखु, झीसं महाराज धाःसा विवाह मदुनि, बिना विवाह मदयासें धर्म थिर मदु, चतुर्दिगया राजपुलिसके खोज यानाव कन्या विवाह यानाव बीमाल धकाः अरिन्दा महारानी आज्ञा दय्‌कूगु न्यनाव नापं साहुति यानाव धुंकाः जनपनि छ्वयाव दिव्य सुन्दरी कन्या खोज याकाव छ्वल। थ्व दिका जनपनिसें मन्त्रीया वचन न्यनाव दश दिशासं वनाव कन्या खोज यानाव जुल। थन स्नान कन्यापिव मर्याव विकादन परिसेन महाखण्ड कयाव कयासेन देश देशान्तरं मालाव च्वन पुजाव। थ्वतेया कारणसं कन्या लिक्के मफयाव विकादन पनि ल्याहां वयाव मर्त्य धाःसा वनाव विस्तार सुतां खन। बिन्तियात थ्वते विकादन पनिस्या समाचार न्यनाव मर्त्य मनसं अति सन्देह जुयाव रानी धाःसा वनाव बिन्तियात भो अलिन्दा महारानी छलपोलया आज्ञा थें जिं विकादन पनि छ्वयाव देश देशान्तरं विचार याका छ्वया। थ्वये धुन सुनानं बी धाः मरु। आव गथे यायेमाः धकं बिन्ति याकव वचन न्यनाव अलिन्दा रानीनं मन्त्रीया ख्वाल स्वयाव आज्ञा दयेकल। भो मन्त्री, थुगु समाचार राजायात कने मते, छाय्‌नं धाःसा अपमान चाइगु ताया भय दु। पुनर्वार मेव दिसासं विचार याकाव स्व, जिं परमेश्वरया श्री अमोघपाश लोकेशया भावभक्ति यानाव च्वने धकं धयाव श्री करुणामय अष्टमी व्रत यानाव च्वन। माला जुल। कन्या खोज यात जुल। मांम्हेसिया नाप मांम्हेसिया गय् धाल ए। मांम्हेसिया राजमाता गय् धाल ए। अन मेन राजकाज चले जू सुं धाले। मांम्हेसिया अलिन्दा महारानी राजमाता। राजमाता नं धाल कि माय्‌क छ्व, काय्‌यात अपाय्‌धंम्ह महाराज विराज। हंस बांलाःम्ह सुरुपम्ह मां खः ला, बांमलाःम्ह मजू का, माय्‌क छ्व धाल, अले विकादन लमित वना, खँ सःपिं लमित वना। वना, उकिं वना मां वना धाल, हंस कि ला। ए, दुर्पुरुष महाराज, उपाय् बांमलाःम्ह, उकिं हंस कि ला। मजू, जिं न्ह्यालापिं मजू, थ्व मां, उकिं मां, उकिं मां, उकिं मां, जिं धाःपिं सुं हे मजू। अयो बांमलाःम्ह स्वये। मां, का बां। जिं ला जिं मजू का। जिं धाःपिं सुं हे मजू। न्ह्याः वयाः महारानी राजमाता जाहेर यात। धाःसा महाराज न्ह्याःपिं पक्ष न्ह्याः वल, अपमान चाहिँ। संग्राम सुरु जुल। होला, महाराज संग्राम यायेमाल धाल कि ला? संग्राम जुल। होला, एक या मजू, संग्राम जुल। माय्‌क छ्व रे, माय्‌क छ्व। तनं मरइ ला, छुट्याइ कि छुट्याइ मरइ ला? न्ह्याकासां गय् दइ नि। जि करुणामयया व्रत च्वना, धाःगु न्यना काय्‌यात भचा देना, अति व्रत च्वना, मां समय मिले, तसकं चतुर, सहयोगी, सहयोगी। भचा मां, थनंलि अलिन्दा महारानीया वचन थें मन्त्रीनं पुनर्वार विकादन पनि वंकल छ्वयाव धाल, भो विकादन पनि छपिं जिमि देशयात हिलाव सुरसेन धायाव नाम सरस वनाव तुमल विचार यानाव विकादन पनिसेनं श्री करुणामय नाम कयाव देश देशं हिलाव मसेरे छलया देशं गुगु सुरसेन धायागु नाम रसन थ्यंकाव कलिंग नगरया स्वामी मर्कट राजाया थासं थ्यंकल वनाव विकादन पनिसेनं नाना मातृशक्तियात भो महाराजाधिराज, जिमि नेवाःया कारण मेवता मखु, भो महाराजाधिराज। वाराणसी काशी क्षेत्रया राजा ईशापुरुष राजाया काय् महाराजयात छलपोलया पुत्री प्रथम विवाह याये गाःसं कन्या जुल। वंकल हल दया प्रसन्न जुयामाल, हे महाराजाधिराज, महाराज महावीर पराक्रमी सर्वज्ञ जुया बिज्याकम्ह, लोकशास्त्र पारंगत जुयाच्वंम्ह महाज्ञानी दक्षिण चक्रवर्ती राजायात छलपोलया पुत्री कन्या वंकल हल दया प्रसन्न जुयामाल, हे महाराज, गोमसिया राजगृहसं अष्ट ऐश्वर्यनं संयुक्त जुयाच्वंम्ह, चतुर्बल बल संयुक्त जुयाच्वंम्ह, विशेषं काशी क्षेत्र धायेगु पुण्य भूमि खः। पलाक मात्र मात्र सकल पाप नाश जुयाच्वनीगु। हे महाराज, प्रत्येक सम्मान दया प्रसन्न जुयामाल धकं याकव भाषा न्यनाव श्रीमद् राजानं विचार यानाव धाल। आव गथे याये धकं धाःगु न्यनातयागु दु। महावीर खः, पराक्रमी खः, चक्रवर्ती खः, चक्रवर्तीयात अनादर याये मखु धकं भालपाव विकादनया पास आज्ञा दयेकल। भो विकादन, आव जिं गथे धाये? जि पुत्री जुलं केवल विकर्ण कन्या समान, परन्तु बिज्याःगु भय दु। थ्वतेया कारणसं राजा थन बिज्याःसा गथे माल अथे विकादन राजानं आज्ञा दयेकल। न्यनाव विकादन पनिसेनं पुनर्वार बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया आज्ञा तथास्तु। छलपोलं आज्ञा दयेकाः जिमिसेनं बिन्ति याये। विशेषं राजा थन मबिज्याःसा भिनं छाय्‌नं धाःसा दक्षिण चक्रवर्तीया राजा सैन्य सिपाइँ असंख्य झिझी प्रजागणपनित पीडा जुइ। विशेषं परचक्र राजापनित थ्व राज्य क्यने मत्यः। थ्वते कारणसं बिन्ति याना धकं धाःगु वचन न्यनाव मर्कट राजाया चित्तसं भालपाव नापं पुरोहितं आदि पुण्यमन्त्री ब्रह्माण्डं पत्र छ्वयाव हलः पक्व वनाव टीकादन्तपनि न्याः वनाव काशी क्षेत्रसं न्यंकाव राजायात पत्र बियाव अनयागु खँ सत्तान कनाव बिन्तियात। थ्व बेलसं राजां पत्र स्वयाव मनसं अति हर्षमान यानाव महाबलिका मानया थासं पत्र स्वयाव सन्तान विस्तार वृद्धि सन्तान खन। अलिन्दा महारानीया मनसं अति हर्षमान यानाव हतासं गुरु पुरोहित मन्त्री काजी भारदार सकल लोक समस्त सामग्री चाःकाव सम्पूर्ण विधि विधान सत्तान तयार यानाव गुरु पुरोहित प्रमुख मन्त्री प्रमाण सकल प्रजा लोकपनि मुंकाव सुवर्णया सुपाल आदि नाना बाली थाकाव अनेक मंगल याकाव छत्र भवन मुंकाव चामर वय्काव समस्त लोकपनि गमन यानाव वन। थनंलि कन्हय् कन्हय् नगरया समीपसं थ्यंकाव च्वन। थ्व बेलस बंब मद्र राजानं निरंकुश राजानं स्वयाव लस्कर विधि विधान विस्तार सत्तान खनाव अति हर्षमान यानाव हताहतासं लँ स्वयाव नाना प्रकारया ज्ञान दय्काव मालको जंगी सामग्री तयाव अस्त्र रथ आदि तयार सामग्री यानाव सुबेला संकात जंगी आरम्भ याकाव राजाया तरवार पुरोहितं धुंकाव मन्त्रीपनि प्रमाण लगे थासं तयाव नाना मान आदर भाव तयाव सकल लोकपनि मुंकाव स्वयाव च्वन। बंब मद्र राजानं केवल स्वचित्त यानाव थःगु सुदर्शनायात नाना जरिजमात वस्त्रं तिंकाव सुवर्ण मणिमाणिकया आभरणं तिंकाव जंगीसालासं हयाव निरंकुश महाराजया तरवार नापं सुबेला कन्यादान बिल। थनंलि पुरोहितं निरंकुश राजाया तरवार थयाव धाल, भो सुदर्शना महारानी, छलपोल जुलं निरंकुश महाराजया तेज दकं भायाव तरवार थयाव काल। थ्व बेलस मद्र राजाया सौगात ज्वनावयाव नाना प्रकारया हस्ती रथ आदि गोलपाव मान्य यानाव थ्व बेलस मद्र राजाया मनसं अति हर्षमान यानाव जंगी पूर्ण यानाव गुरु पुरोहितपनिस्त नं दक्षिणा बियाव भर्ती याकाव थनंलि सचिव सकल लोकया मालको मित्या धुंकाव मालको मलाया धुंकाव लोक बेला कयाव मामु बापनि निम्हसिया चरण कुण्डलं भौं कयाव यात भौ माता पिता आव जीवन केल धकं बिन्तियाक वचन यानाव मद्र राजानं थःगु पुत्रीयात नाना माथं कोलपाव हस्ती तुरंग सा मेष इत्यादि अनेक सुवर्णया घटपिट हयाव नाना प्रकारया उपसः बियाव बेल बिल। थनंलि निरंकुश राजा देशं गनावयाव बालिक तयाव नाना प्रकारया बाली थाकाव अबिर ह्वलाव सिन्दूर जात्रा यानाव काशी देशयाव यानाव वन। थनंलि मद्र राजाया प्रजागणपिं सकलें नं मन्त्री काजी भारदार देश बाहिरसं तयाव लँ स्वयाव परस्पर थिति आदर भाव कोलपाव थःगु राज्य बिज्याःगु जुल। थन श्री सुदर्शना रानी सहित यानाव वयाव काशी देशया समीपसं थ्यंकल वल। थ्व बेलस अलिन्दा महारानीया मनसं समाचार सियाव मनसं हर्षमान यानाव सकल प्रजा लोकपनिसं धुंकाव नाना माथं मंगल याकाव लँ स्वयाव हनाखालसं दय्काव क्रीडाग्रहसं यानाव थ्व बेलस गुरु पुरोहित मन्त्री काजी भारदारपनिसेनं अलिन्दा रानीया चरण कमलं भोट बियाव बिन्ति यात, भो महारानी, छलपोलया आज्ञा थें छलपोलया धर्मनं महाराजया प्रतापनं केवल अप्सरा समानं कन्यादान धकं बिन्ति यानाच्वन। अलिन्दा महारानीया शोक बेलस हे कन्या समानं दिव्य सुन्दरी कन्या कनाव मनसं हर्षमान यानाव मालको विधि सत्तान तयार याकाव पुरोहितयाके साहुति यात, भो गुरु, आः गथे याये, जि मनसं अति सन्देह जुल, छाय् धाःसा राजकुमारनं अति कुरूप, थःम्ह कन्या जुलं अति सुरूप। थ्व निम्ह कन्या जि पुत्र खनाव चित्तसं बिजोग जुइ, थथे कासं जत्न यायेमाल, आः गथे यायेमाल धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव पुरोहितं बिन्ति यात, भो महारानी, छलपोलया मनसं सन्देह यानाव बिज्याये मते, जिं नं जत्न यानाव बी मखा धकं धयाव मालकी विधि विधान यानाव सत्तान तयार यानाव ज्योतिष शास्त्रया प्रमाण थें सुबेला स्वयाव जंगी आरम्भ यात। थ्व बेलस बेला स्वयाव सुदर्शनायात हनाखाल क्रीडाग्रहं पित हयाव जंगीसालासं तयाव थ्व बेलस अलिन्दा रानीनं बलिमतया ख्वाल खनाव हर्ष विस्मय यानाव छु धाये छु धाये जुयाव धाल, थःम्ह कन्या खना धालसा हर्ष, थःगु काय् ख्वाल स्वया धालसा विस्मय धकं आपाः च्वन। थनंलि गुरु पुरोहितं शास्त्रया प्रमाण थें जंगी यानाव अष्टमंगल घट पूर्ण यानाव नाना मंगल बाली थाकाव च्वन। थनंलि रात्रिकाल समयसं जुयाव स्वपहर दिसं नसंचायागु निर्णय समय जुयाव सुबेर छेल लाकाव थिल बेलासं लाक जत्न जुक्ति यानाव कन्या दान याकेयात तयार यानातल। गथे धाःसा जगिया मि छ्वय्‌काव, कुलि जक वय्‌काव, मतं दुकुं बीकाव, निद्राया समय यात लाकाव, दिरकुस एकान्तं ब्वना यंकाव छ्वयाव, क्षीर बेलासं लाक्क थ्वम्ह सुदर्शनं कन्यादान बिल। थ्व बेलस दिरकुस महाराजनं जुलसां सुदर्शन रानी खना मात्रं अति हर्षमान यानाव गुरु पुरोहितपनिसन नाना प्रकार दक्षिणा बियाव मन्त्री काजी भारदारपनिसन जोगि जोगि प्रकारं प्रदक्षिणा बियाव यज्ञ सम्पूर्ण यानाव थःत अन्तःपुरसं लिहां वनाव मुसं पालपु धन्य धन्य जि भाग्य, जि भगवानं जितः राज्य बी मखु धकं नाना प्रकारं जत्न थुकथं यानाव दय्‌कातल। जि मांम्हया नं धर्मनं कर्मनं परमेश्वरया दयानं 10 करोड मुइका खत। मुइका बिया सिंहासन जायाव राज्याभिषेक काये धकं यानाव अनं खुसि नामं अप्सरा समान कन्याका धकं मनसं हर्षमान यानाव च्वन। अयोध्या महारानीनं भलिमचा यात। मालपोत परिवर्तन यानाव राजगृहं त्वना हयाव कोठासं तयाव नाना प्रकारं कुलाचारया परिमाण कनाव स्यनाव च्वन। दिरकुस महाराजा कोठा थथे तुं धकं धालसा नाना प्रकारया चित्र भरे यानातयागु, क्वसय् तयातःगु श्री बुद्ध धर्म संघया मूर्ति, क्वसय् तयातःगु कोसल राजाया कोठा, भलिमचा खातासं स्यनाव थःम्हं मुक्ति यानाव पिहां वयाव दिरकुसयात मालपोत उपदेश बियाव स्वर्ग छाया आशा थ्यंक छ्वल। थ्व बेलस राजा रानी निम्हसियां थीथी स्नेहया वचन तयाव इन्द्रा जुल। आः बांलाःम्ह कन्या माल धकाः धाःगु मांम्ह, मांम्ह सुरसेन धाःगु। अथे देशय्, देशय् कुंसं मां वनाः स्वः वया ला अन तसकं बांलाःम्ह दु जुयाच्वन, राजकुमारी दु जुयाच्वन। अले व सुरसेन महाराजयात मर्दक राजा नां जुयाच्वंम्ह, व मर्दक राजायात छपु म्ह्याय् छम्ह ब्यु। काशी देशय् च्वंम्ह दिरकुस महाराजा, चक्रवर्ती महाराजयात छपु म्ह्याय् छम्ह ब्यु। अले अष्ट ऐश्वर्यं परिपूर्ण जुयाच्वंम्ह अय्म्ह चक्रवर्ती महाराजयात छपु म्ह्याय्, प्रथम विवाह, अले पहिलाचोटि बिहा यात छपु म्ह्याय् ब्यु धाःसा, व ला बांमलाः धाःगु न्यने दयाः गन जुइ धकाः। राजा थन ब्वना हःसा धकाः। वीरम्ह नं खः, चक्रवर्ती नं खः, ज्ञान गुण दुम्ह नं धाःगु नं खः। तःधंम्ह राजकुमार खः, अथे हेला याये जी ला मखु, अथे जि बी। तर राजा थन ब्वना याये थन ब्वना याये, थन याके, नापं तयाः याके। राजा ब्वने मज्यू, छपु देशय् राजायात के मेला राजा, छपु देशय् मांवय् धुनाः छपु दिनु धायेकी ला। देश, देश मांवय् धुनाः, होला। जय महाराज। देश ब्वने मज्यू, तर छपु देशय् चौघात ज्वनावनेमाः, मला। पहिला न्हापां छु ब्यू, झी ग्वय् ब्यू, मला। ग्वय् ब्यू माने सौगात बिंके, गय् च्वं सौगात बिंके, गय् च्वं, मला। अयो दक्वं छकलं यात, मला, सौगात बिंकल, ब्वना। भन्त नं बियायो, कायो दक्वं छकलं यात। ब्वना। लावा लस्कर ब्वना वल। किसि सल, ऊँट, अन अनेक तरहं यो सौगात ब्वना वना। भन्त काः वना। सुकुपाल ब्वना। सुकुपालय् तयेगु चलन। नाम नाम तान्नान चाय् तयेगु, मला। तान्नान चाय् तयेगु, सुकुपालय् तयेगु चलन। पाल्की दुने तयेगु चलन। अय् जुयाः पाल्की दुने तयेत भन्त काः वना। अले दिरकुस महाराजयागु तरवार ज्वनाः गुरुं, हला, गुरुं तरवार ज्वनाः ब्राह्मण गुरुं। दरबार ल्ह्वना वना। बांलाक छाय्‌पियातःगु, छाय्‌पियातःगु उपहार भचा तयाः दरबारय् स्वयम्वर याकल। दरबारय् तुं लःल्हानाबिल भचा कन्या। हला। अन सौगात खनाः लय्‌लय्‌ताल, ओहो, गुलि जक सौगात, गुलि जक लाबा लस्कर खइ। हला। थ्वसित नं थः म्ह्याय् सुदर्शना, हला, बिल। सुदर्शनायात व गुरुं दरबारय् पिहां कयाः छपिं थौंनिसें वीरकुश महाराजया महारानी जुल, जिमि महारानी जुल, वीरकुश महाराजया देवी जुल छपिं। का, अले खुसी जुल, कासा आः लिहां वनेत लाल, छन्हु दच्छि अन च्वन, अले न्हापां लिहां वन। न्हापा न्हापां मनूतय्‌सं अथे वनी हो। हला, ज्वाइँपिं वनाः काः वनी चलन मखु, मालिपिं वनी। हला, मालिपिं वनाः का द्व द्व धकाः भौतिक छना काइ। हला, झी चलन थथे मखु ला। याइगु चलन। न्हापा न्हापापिं वनाः काः वनी मखु। हला, ज्वाइँपिं वनीगु चलन मरु। पहिला सुरु मखु, मखु यात तइ पत्नी वनाः काः वनीबलय् थ्व याइगु चलन। अय्‌जुयाः बी धकाः धाल, बियाहल, खुसी साथं, हला, कलाःम्ह भाःतया ख्वाः मखु, भाःतं कलाःया ख्वाः मखु, जक स्वये मखु, न्हापा न्हापापिं। वल, बियाहल, यंकाः छेँय् तयंकल, हला, भम्चा तयेगु क्वथाय् तयंकल, सकस्यां खुसी, भम्चा स्वल, क्वथा क्वथा स्वल, भिक्षु बाला, आः चक्रवर्ती महाराजया क्वथा गय् च्वनी, हला, का का ह्वंके माल, का ह्वंके माल, आः थन छेँय् ह्वंके माल धाल। अले रात्रिया समय बेला, रात्रि बेलाया, शुभ थिर बेलाया लाकाः जग्गायात कुँवय्‌का तल। नसं चायेगु समय धाःगु न्ह्यः वइगु समय, हला। अय् चान्हय् रात्रि न्ह्यः वइगु समय, हला। मध्यरात्रि न्ह्यः वइगु समय खँय् भम्चा हल। तयल, का का वीरकुश महाराज नं बनाइ बनाइ धाल, नापं तयाः ह्वंकल। यः कुँवय् च्वंगु दु। ख्वाः स्वये फु मखु, वीरकुश राजकुमारं नं खने धुंकल, हला, भम्चा गय् च्वं ला, ओहो, गय् जिक बांलाःम्ह भम्चा, है। जिमि बाःनं जितः ज्ञान बी मखु धकाः ब्याहा नं मब्यू, राज्याभिषेक बी नं बी मखु धकाः राजा थन दु, राज्य नं मब्यू धकाः। हला। गय् जक यानातःगु। अय्‌सां नं थ्व सुनां यानाः जू धाःसा जिमि मांया धर्मं यानाः जू। जिमि मांया धर्मं यानाः, थौं जि करुणामयया आशीर्वादं यानाः, थौं जि राज्यया सिंहासनय् च्वने धुन धयाः नं, थौं दिव्य स्वरूप जुयाच्वंम्ह कन्या, किन्नर समानम्ह बांलाःम्ह अप्सरानी थें च्वंम्ह जि थौं भम्चा लाके दत, किजापिन्सं बांलाःम्ह भम्चा लाके दत धकाः लय्‌लय्‌ताल। हला, लय्‌लय्‌तायाः करुणामययात अनं स्मरण यानाच्वन। मांम्हेस्यां मतिइ मतिइ स्व स्व, जि काय् थपाय्‌च्वं विरूप, भम्चा धाःसा थपाय्‌च्वं बांलाः स्वरूप, काय् धाःसा विरूप। आः थुपिं निम्हेसिया ख्वाः छु ला का धाःसा ला विरूप जुइ थें च्वन। आः छु याये, मयः धाःसा ला बर्बाद। आः छु याये, छु जत्न जुक्ति यायेमाल धाल, अन कुँवय्‌काः ला जत्न जुक्ति यात, उकिं वं आः छगू जत्न जुक्ति यायेमाल धकाः धयाः ब्वनायंकल भम्चित, भम्चि सिधय्‌काः जग्गा सम्पूर्ण याये सिधय्‌काः छेँय् ब्वनायंकल। भम्चित निगू क्वथाय् का स्व, महाराज चक्रवर्ती महाराजया क्वथा छकः स्वसा थन, अन थ्व का, ला झीगु क्वथा थ्व नि। ला क्वथाय् थ्व स्व, अन बुद्ध धर्म संघपिं आः गय् जक च्वयातःगु दु खला, छाय्‌पियातःगु क्वथाय्। न्हापा पुलांपिं जुजुपिं थुपिं खः ला, झी पूर्वजन्मय् मुख्यपिं न्हापायापिं पुलांपिं जुजु खला। सुबन्धु महाराज, कैनं जन्म जूम्ह मान्धाता, अझ अझपिं फुक्कं नं जुजुपिं छगू छगू दतले नुगः क्यन। स्व अन गय् च्वं, हला, सिंहासन गय् च्वं, झिंनिगू लासा पांगा गय् च्वं, हला, थ्व फुक्कं हे खः। धकाः धयाः दक्वं छाय्‌पिना, तर थन क्वथाय् गुबलें मच्याके मज्यू, खँ ला मच्याके मज्यू नि का। आः अले वइ नि का। थ्व यात काय्‌का मस्याना थः पिहां वल। मस्याना पिहां वल, काय्‌यात धाल, का मतिइ च्याके मज्यू खँ ला, आः धइसित नं। धकाः धयाः काय्‌यात नं क्वथा पिहां वंगु ला। थ्व अलिन्दा महारानीं नं सखीजनपनि सकलसियात नं मुंकाः आज्ञा दय्‌कल, भो सखीपनि, सकल प्रजालोकपनि, छपनि सुनानं ग्वम्हसिनं सुनां जि थासं वीरकुश महाराजा ख्वःम्ह धकं अथवा खँ ल्हात क्यन अथवा थथे धकं यात वयागु जीव काइ सर्वस्व हरण जुइ धकं धाया आज्ञा दय्‌का जुल। राजकुल लोकपनि सकसिनं फयाः थन गुप्त यानाव च्वन। थनंलि प्रातःकाल जुया वयाव सुदर्शना माजय् क्वथासं वनाव च्वन। थ्व बेलस अलिन्दा रानीं नं भलिमचायात सिरपाव निन्दा यानाव तल। मिलान यानातःगु सखीजनपनि सुनानं एकान्तं याक मबिल। हनं राजाया क्वथासं गुबलेसं मच्याक मबिल। थ्वते प्रकारं क्रीडा विलास यानाच्वंच्वं छन्हुया दिनसं रात्रिकाल समयसं राजा रानी निम्हसियानं परस्पर क्रीडा विलास यानाव थीथी खँ ल्हानाव ख्याल यानाव स्वसं रानीया कामराग फिदा जुयाव रतिमोहनं त्वप पुयाव आलिंगन याना बेलस थव स्वामीया ख्वाल मखनाव सुदर्शनाया मनसं अति विस्मय चायाव मनसं भालपो, आश्चर्य, गथिनव जि कनि जि कर्म थथिंम्ह मोहरस यानाच्वनागु समयसं स्वामीया ख्वाल स्वये मदु, थ्वया परिमाण गथे खः मसिया। हनं किजापनि धालसानं स्वकस्यानं ख्वाल स्वये दु। थथिंगु रस जुयाच्वन बेलसं थीथी ख्वाल स्वये मदयाव क्रीडा यात दतसा गथिंगु सुख स्वया थथिंम्ह चक्रवर्तीया क्वथासं मच्याके मदुगु कलातं भाःतया भाःतनं कलाःया ख्वाल स्वये मदु। सुया हे जि जन्म जुयागु निष्फल जुल। हाय हाय दैव, जिगु मिखाया छु प्रयोजन? जि थथिंगु रूप जौवन निष्कारणसं फुत। थ्व जौवनया छुया हे कामयात न्हाय्कं क्यने थें स्वां मदु। छुया हे आव जिं थ्व जौवन बांलाकेगु छु मन मदुल धकं छु गुण। हे भगवान, नीतिसं लासे तयागु दु। कामयात न्हाय्कं छु प्रयोजन, ब्याधायात शब्द छाय्, मूर्खयात बुद्धि छाय् धकं नाना प्रकारं खँ ल्हाकाव राजायाके बिन्ति यात। थ्व बेलस वीरकुश राजानं छुं नं उत्तर मबिसें निन्दा यानाव सुदर्शनायात मनसं अति विस्मय विवश जुयाव आकुल व्याकुल चित्त जुयाव रात्रिकाल हनाव च्वंगुल। मच्याके मदु। महारानी अलिन्द महारानी सारा सम्पूर्ण अन च्वंपिं अनकाजी भारदार मन्त्री अन च्वंपिं उलिमछि पिलि मालिपिं दु, मला, दाजुकिजापिं उलिमछि दु, सकसितं गुप्त यात। व थ्व दक्व गुप्त यानाति, छाय्धाःसा रानीयात राजाया ख्वाः क्यने मज्यू, मला। राजां नं स्वये ज्यू, रानीं नं स्वये मज्यू। गुप्त याकाति थुम्ह खः खला, छिमि राजा ला थें च्वंका, अय् च्वंका धकाः सुनानं न्ह्यःने, रानी न्ह्यःने खला धकाः धाःसा, उयो जीवधन सरकार। हला, क्यने मज्यू नि, होश या, एकान्त गुबलें मतल। हला, न्ह्याबलें मारुं बसा तया, मारुथाय् तया चाहिँ। हला, गय् तुं याकः चाहिँ एकान्त मयाकल। हला, गनं एकान्त, एकान्त मसल। हला, गनं च्वंसा थः वनीगु, गय् तुं याना, अय् याना, गोप्य याना, गोप्य याना तया। आः व ला महारानी ला गुलि स्वये मास्ति वः, राजाया ख्वाः स्वये मास्ति वः, अय्सां स्वये मरु। अले छन्हु क्वथाय् द्यना च्वंथाय् अय् जुयाच्वन, मोहरस जुयाच्वन। निम्ह कलाः भाःत द्यना च्वंपिं निम्हय्सिया मोहरस जुया, अय् मोहरस जुयाच्वंगु समयखय् थः कलालं भाःतया ख्वाः स्वये मज्यू, भाःतं नं ख्वाः स्वये मज्यू। गय् चलन दु। किजाबुतिनि इमि दक्वस्यां पिलि माःपिं दक्वस्यां ख्वाः स्वये दु। जि छम्हय्सित स्वये मज्यू। थ्व चक्रवर्ती महाराजया सिंहासनय् च्वनाः नं ख्वाः स्वये मरु। छाय् कारण? छुं कारण? गय् चलन? गय् थ्व? थ्व नं जुइ ला, जिगु कर्म हे बांमलाःगु का। मला, जिगु कर्मयात वं दोष बियाच्वन। छु याये, गय् याःसा जि भाःतया ख्वाः स्वये दइ? धकाः वया लुमंकाच्वन। कामय्सित न्हाय्कं छाय्? मूर्खम्हय्सित बुद्धि छाय् धकाः वं अय् नीतिसं खँ ल्हानातःगु व लुमंकाच्वन वं। ब्याधायात शब्द छाय्? ब्याधायात शब्द माः ला? मला, हँ? मला, कामय्सि न्हाय्कं क्यनाः नं बांलाः बांलाः धाइ ला। आः उयो रूप जौवन, अय् अझ बांलाःम्ह, मला, किन्नर समान अप्सरानी थें बांलाःम्ह। अय्म्ह बांलाःम्हय्सिया गुण आनन्द याकाः गुलि आनन्द च्वनाच्वंगु त्वःताः जि रूप जौवन अय् दक्व व्यर्थ जुल। आः थुके च्वने मयल धकाः धयाः भाःतयात वं धयाच्वन। आः मच्याकि ले धकाः, मला, धयाच्वन। च्याके मज्यू। उकिं आः थौंयात निम्हय्सितं थन थ्यंके माली। समय ला जल्दी। जुल ला? 2 मिनेट बाकी दनि ला? 2 मिनेट, 2 मिनेट। थनंलि प्रातःकाल जुसेंलि राजा न्हापालाक दना वनाव मामया थासं वनाव रात्रिकाल समय जूगु सकतां पिहां वना खन। थ्व बेलस सुदर्शना न्ह्यलं चायाव दना वनाव माजुया थासं वनाव मलिन ख्वाः यानाच्वन। थ्व बेलस अलिन्दा महारानीनं मधुर वचन यानाव आज्ञा दय्‌कल, भोः सुदर्शना, छं छाय् अल्लर चित्त यानाः वना, छं छु दुःख जुल? सुनानं छु धाल? न्ह्यःने मवाल खः व धकं धयाव च्वन। सुदर्शनां बिन्ति यात, भो मागु, जिं छु बिन्ति याये? स्वये मदुगु स्वां, छुइ मदुगु स्वां, नये मदुगु सिसाफल, लोकु मदुगु जात्रा, अन्न मदुगु भोजन, छु प्रयोजन? थथे याकाः जिं सम्हाले याये मन मजुल। भो मागु धकं बिन्ति याःगु न्यनाव अलिन्दा रानीं आज्ञा दय्‌कल, भो भलिमचा, आमथे पिवाया स्वभाव याये मते, छाय्‌नं धालसा संसारसं ब्वंमया जुलसां नं कुलशील स्वभाव जुलसां मिसाया खः। थ्वया कारणसं राजाया भिंकेया कारणसं शोभा दय्‌काव च्वनेमाल धकं धाःगु वचन न्यनाव सुदर्शना रानीया बिन्ति यात, भो मागु, जिं छु बिन्ति याये? जि वयागु पिलाखुला दयाव वने धुंकल, थनिं आवतले नं स्वामीया ख्वाः स्वये मदुनि। थ्वया कारणसं गथे गथे खः, जिं बिन्ति याये मछालाव च्वना धकं मुसुमुसु न्हिलाव क्वःक्वः च्वनाव न्यनाव च्वन। थ्व बेलस अलिन्दा रानीं धाल, भो महारानी, आव गथे याये नकतिनि व भलिमचां नं आमथे खँ ल्हाये मछाः मखु ला? थथेगु खँ सखीपनिसेनं सिलसा उपहास मयाइ ला? पासापनिसेनं हास्य याइ मखु ला? फचिजा धीरज यानाव च्वन, हताश चाये मते। नित्य नित्य स्नान यानाव शीलसं च्वनाव कोल चिकन तियाव मिखानं अञ्जन उलाव कपालसं सिन्हः तियाव राज्य लक्ष्मी जुयाव च्वँ। भो सुदर्शना धकं नाना मातुं धीरज बियाव च्वन खनाव सुदर्शना मनसं मछालाव लज्जय् मछालाव मुसु मुसु न्हिलाव न्हाय्‌कं कयाव समार याना च्वन। थनंलि छन्हुया दिनसं राजा निम्हसियानं रानीया अति मोहरस जुयाव रात्रिकाल समयसं नाना प्रकारया सुख क्रीडा विलास याना च्वन बेलस सुदर्शना रानीया मनसं अति प्रीति भाव जुयाव परस्पर थिथि ख्वाल स्वयाव जोबन प्रकाशमान यायेगु मन जुयाव राजायाके बिन्ति यात, हे महारानी, हे महाराज, जिं छता बिन्ति याये। गथे धालसा थथे नव रसमय जुयाच्वन बेलासं थिथि ख्वाल स्वयाव ख्याल याये दतसा थुका गुलि रस छलपोल सु खः व जि सु खः व थिथि ख्वाल मखनाः क्रीडा यानागु जा छु रस तया? हे महाराज धकं बिन्ति याःगु वचन न्यनाव वीरकुश राजानं आज्ञा दय्‌कल, भो प्रिये, आव छु याये? थिथि स्नेह छु याये? बिना मामया वचन मदय्‌कं मज्यू धकं मिथ्यावाद यानाव रात्रिकाल हन। थनंलि सखी खुन्हुं पुनर्वार बिन्ति यात, भो स्वामी, निर्लज्ज धकं आज्ञा दय्‌के मते, जिं छता बिन्ति याये। गथे धालसा रति वेश्या समानं नारी धकं धासे तया दु। दयातःगु स्वामी नापं क्रीडा विलास यानाच्वना बेलसं वेश्या समान जुयाव च्वनेमाल। भो स्वामी, थथे नगु सुख छुयाव जुयाव च्वने। थथे नगु समयसं परस्पर ख्वाल स्वयाव ख्याल याये। थिथि सुमनं सु खः व, छि सु खः व, जि सु खः व का धकं धयाव श्री सूर्ययात, सूर्यकान्तयात सूर्य क्यने, जिं जा रस मयात व श्रृंगार याये मइमा। छु छलपोलसे सु ला सु खः न्हापा थिथि ख्वाल स्वये, मुसुनं न्हिलाव स्वये, अन बन्धन धाये थिथि ख्वाल स्वयाव खँ ल्हाये, अन आलिंगन चुम्बन तनु मण्डन धाये पदार्थ छुं नं मदु। थथे नगु मदु, मत मदु पदार्थ नं छु खः, छु खः व ख्यात मसिया, भूत मसिया, राजा मसिया, भो स्वामी, थुकथं जक रस यानाः नं जिल मजिल, जितः चित्तसं मजुल। चान्हं न्हिनं स्वामीया ख्वाल स्वये मदय्‌क च्वनाः नं छु खँ ल्हाये? हाय हाय दैव, छु पाप यानागु कथं थथे नगु भोग याये माल। भो स्वामी, थथे नगु जोबनसं छलपोलया ख्वाः स्वयाव ख्याल यायेगु जुल छु मन रस मजुल। छलपोल जिं धालसा चान्हं चन्द्रमानं स्वये थें चन्द्र छलपोल ख्वाल स्वयेगु अति रस जुयाच्वन। हा दैव, संसारसं सुयातं सुख बिया मतः, मेवत सकतानं सुख, थ्व छतानं दुःख जुयाव थथे नं भोग यानाच्वना बेलस जि स्वामीया ख्वाल छकः स्वये दतसा गथे नगु सुख जुइगु खः धकं आव जिं सुयात दोष तये? धिक्कार धिक्कार जि जन्म धकं नाना माथनं हाहाकार यानाव झासुकाल जक तयाव निन्दा या जुयाच्वन खनाव वीरकुश राजाया मनसं अनल चित्त यानाव रात्रिकाल हनाव च्वन। थनंलि प्रातःकाल जुयानं सुनानं थें माजुया क्वथासं वनाव न्हिना हनाव च्वन। थनंलि हनं रात्रिकाल जुयानं सुदर्शना नापं क्रीडा विलास यानं सकतां त्वःताव राजा मुलय्सं ग्वल तुलाव कयाव बिन्ति यानाच्वन। आः सुदर्शना महारानी नं खः, ला न्हिन्हि उइत अथे जुयाच्वंगु, उइत पीडा जुयाच्वंगु, आः ला स्वये मखनाच्वंगु। आः निला स्वला प्यला दइगु नुगल, भाःतया ख्वाः स्वये मखंगुलिं यानाः, हला, वया तं वयाच्वंगु। आः न्हिं न्हिं माजुथाय् वन धाल, छन्हु भाःतयात धयाच्वंच्वं, आः छु याये, मत त्याके मज्यू ला? मत त्याके मज्यू, मांया वचन मदय्कं मत त्याके मज्यू, गय् थ्व कुलयागु नियम धकाः धया। अले माजुथाय् वनाः सुंक माजुथाय् वनाः तं तयाः ख्वाः क्वछुनाच्वंच्वं मला। अले माजुं नं थ्यनाच्वनागु छ, अले स्व विश्वबा जुइ मला। समाः यानाः स्वये यइ, बांलाक च्वंच्वं छ विश्वबा, विधवाया स्वरूप। विधवाया स्वरूप। सिन्हः सां नं मदु, ख्वाः नं बांमलाः, सिला नं मत, सँ जक भ्वमं तयाः स्वये बांमलाक च्वंच्वं। विश्वबा जुयाच्वंच्वं। अले तं वयाच्वंच्वं। थ्यनाच्वनागु छ। राज्यलक्ष्मी धइम्ह सु धाःसा महारानी। भाःतया दक्व शील स्वभाव तइम्ह मिसा खः। महारानी छ, छं अय् याये मजिल, छं देशया लक्ष्मी खः छ। छाय् विधवाया स्वरूप जुयाच्वने मजिल छ। बांलाक कयाच्वँ। जितः ला याये मन मजुल धाःसा, हला, लज्या दुगु थें जुल, मधाःसा थःत मजुल। अकिं मधासें मज्यूयाः जिं धाइगु खः, लज्या जूसां नं जिं धयाच्वना। सकस्यां नं ख्वाः स्वये ज्यू, जि भाःतया जि ख्वाः स्वये छाय् मज्यू? हला, उलिमछि पिने म्यानापिं सकस्यां स्वये ज्यू, जि छम्ह हे छाय् स्वये मज्यू? चक्रवर्ती महाराजया ख्वाः छाय् स्वये मज्यू? खः, स्वये मज्यू कारण नं दु, छाय् न्हापालाक स्वये मज्यू, अले सुरु सुरुइ थथे जुइ खः। न्हापा न्हापा जि नं अथे जुयाच्वंगु खः, जि नं महारानी जुयाच्वंगु समयय् जि नं अथे जुयाच्वंगु खः। अकिं छं नं धकाः धाये मते, क्षेत्रीय मचा खः, वीरपिं क्षेत्रीय मचा धायेगु छु धाःसा, शूरपिं, वीरपिं जुयाच्वंगु, छुं हे धन्दा वीर काइपिं मखु। अकिं खँ मल्हाइ ला, मेपिन्सं खँ मल्हाइ ला? अय् जुयाः छं बिचाः याये मते, शील स्वभाव यानाच्वँ, छन्त धन्दा काये म्वाः, निदान काल छं हानं लिपा छुं न छुं दिं लिपा छं भाःतया ख्वाः स्वये दइ, छुं धन्दा काये म्वाः धकाः धाल, वइ ला मतिइ वल। कामया सूर्य स्वयाच्वंथें जुल। नयेपित्याम्हस्यां अन्न स्वये थें जुयाच्वन। नयेपित्यानाच्वंगु दु, अन्न स्वयाच्वनेमाः। हला। नयेपित्याम्हस्यां अन्न स्वये थें। लोक मदु जात्रा। जात्रा, जात्रा, सुनसान जात्रा। सुं हे मदु जात्रा, ला, जात्रा, जात्रा सुं हे मदु। अय् नं जात्रा जुइ। हला। लोक मदु जात्रा। अकिं अय् नं मज्यू धकाः वया लुमंका च्वंच्वं, थ्व नं जुइ ला? आः छकः मत त्याके माली, गुबलय् ला जिं मौका, मौका छुबय् च्वं, मला भाःतया ख्वाः स्वये। गुबलय् ला जिं मौका छकः छुबय् याये का धकाः धयाच्वन। अय् कारणवश जुयाच्वंच्वं भाःतया ख्वाः स्वये दःसा ज्यू ज्यू धकाः धयाः हालाच्वंच्वन, मुलय् ग्वारा च्वंच्वं। छन्हु गय् च्वं, मुलय् ग्वारा तुलाः कयाः भाःतयात कनाच्वंच्वं। ख्वाः स्वये मज्यू ला छि? अय् रस मोह जुयाच्वन थौं, हला, हुँ छि ब्याहा यानापिनि। ख्वाः छकः स्वयाः, अय् छकः स्वये धाःसा गुगु ख्वाः स्वये मज्यू, छुं ख्याः नं मज्यू, भोक नं मज्यू। हला, वेश्या समानं जि थ्यनाच्वने माल, मजिल धकाः धयाः, थौंयात थन हे मुलय् ग्वारा तुल। समय, समय। मत ला त्याये चाहिँ, मला, मत ला त्याये चाहिँ, स्वये खँ खनी, मला, भाःतया ख्वाः नं स्वये खनी, थौंयात निम्हय्सित मुलय् ग्वारा तुलाः, हला। दिलकुश महाराजा उलि तक पराक्रम दु धकाः क्यंगु, मला, अय् ज्ञान, गुण, बुद्धि दयाः नं मनूतय्सं क्यनाच्वंगु छु धाःबलय् झीत माःगु मुख्य शील स्वभाव, शील स्वभाव थें तःधंगु मेगु छुं मदु, मला। बांमलाःसां नं तर शील स्वभाव ज्ञान दय्कूम्ह, बांलानाः नं शील मदुम्ह, स्वभाव मदुम्ह ज्याथलय् मजू धकाः झीसं क्यने जुल। झीसं थुइके माल, झी थःगु शीलय् बांलाक च्वने फय्के माल। झीगु शील यानाः झी वंतुं फय्के माल। दुना बर्दुना, दुना बाखं यानाः झी पुण्य द्वारा झी परिवारजनपिं सकस्यां नं छेँय् च्वंच्वनाः झी रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःपु दयेमा, याःगु ज्या सफल जुइमा। झीत ग्वाहालि याःपिं बोधि टेलिभिजन, झीत ग्वाहालि याःपिं त्रियान मिडिया, ज्ञानमाला भजन महासमिति, अले थौं झीत लुँयात धकाः झ्यः बियातःगु दु का। पहिला चाहिँ नि, नां चाहिँ नि शोभाया परिवारजनत। शोभा नां जुयाच्वंम्ह व झीत भगवानया ख्वालय् लुँपाखेत चाहिँ नि ब्यू का। वया नां चाहिँ शोभा दु का। अन मेपिं दु का। मायादेवी शाक्य धकाः नां जुयाच्वंम्ह। मायादेवी शाक्यपिं नं वया व्याप्त धकाः मायादेवी शाक्यमुनि सकस्यां नं, रोग मदयेमा सकस्यां दान पुण्य याःगु मतिइ वनाच्वंपिं सकस्यां जय मंगल जुइमा। रोग मदयेमा सकस्यां साधुवाद सकस्यां साधु। सकस्यां नं याःगु झी पुण्यानुमोदन याये। रत्नत्रयं विनय शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे दत्तपुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं विनय शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे दत्तपुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं विनय शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे दत्तपुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। झीत व ब्यूम्हय्सिगु नां च्वंम्हय्सिगु मदुनि का, व अन रजनी स्थापित धकाः वल, मणिरत्न स्थापित व रजनी स्थापित, लुमंसे वल, रजनी स्थापित व मणिरत्न स्थापित वया न्हाय्कं काय् नां तयागु कन्हय् ब्वनाः क्यने। जय जय मां साधुवाद। दान पुण्य याः वल, लः दान।